निनिया जलपान सिधःगु खः। जलपान सिधःगु खः। चिया, चिया। तसकं खुसी लगे जुल। न्ह्यइपुसे च्वन धाःगु का। न्ह्यइपुसे च्वन। वा। वा, मु भुजु स्वइबलय् नं ताः। वा, झीगु आवाज आकिन आकिन। म्हुतु संकुबलय् नं अय्‌नं स्यू। न्ह्याबलें खँ ल्हानाच्वंगु दनि म्हुतु संका। म्हुतु जुल। व मनू वइच्वंगु। वइन। लः दय्‌के माःम्ह आः हे ठिक्क। क्वाक्वाल। परिवारया प्रतिनिधि। छम्ह परिवार बुद्ध शासनय् दुहां वन धाल धाःसा, परिवार छम्ह बुद्ध शासनय् दुहां वन धाल धाःसा, व बुद्ध शासनय् दुहां वंपति परिवारया उकिगु सदस्य खः। उकिं सकल परिवारयात जः वइ धकाः भगवान बुद्धं स्वयं धयाबिज्याः। हला? अथे जुयाः छलपोलपिनिगु कृपां हे परिवार छम्ह दान याये खन, दान याये दत। निनिपिं परिवारय् थन भचा वये मफुसां नं मेपिं परिवार झी प्रतिनिधि जुयाः लुम्बिनी थ्यंकः वयाः दान याये खन। थः परिवार छम्ह लःल्हाये खन। दकलय् मध्ये पुण्य ला व हे दु। हला? वने त्यनाबलय् नं थन वयाः जिं निनिपिन्त नापलाः वयाः व नापलाः वयागुपति नं थ्व चाहिँ बुद्ध शासन रहे जुइगुपति भगवान बुद्धं धयाबिज्याःगुपति खः। बुद्ध शासन छाय् माल ले धायेबलय् बुद्ध शासन व कारणं झीत माल कि वसपोलं बियाबिज्याःगुपति विद्या थः नं मुक्त जुयाली, मेपिन्त नं मुक्त यायेगुपति वसपोलयाके क्षमता दुगु कारणं यानाः सम्यक सम्बुद्ध जुयाबिज्यात। प्रत्येक बुद्ध व नं बुद्ध हे खःसां तबि नं वसपोलं मेपिन्त स्यने फइ मखु, स्यने फइ मखु। तर सम्यक सम्बुद्ध वसपोलं स्यनालि थौं तक थ्व शासन रहे जुयाच्वन। भगवान बुद्ध बिते जूगुपति 2600 वर्ष नाघे जुइधुंकल, तर अय्‌सां नं आः तक नं व हे शासन आः तक दनि। झीत धन्य खः कि झी मनुष्य जन्म जुयाः थ्व हे कारणं आःया समयलय् भगवान बुद्धया शिक्षा काये खन। भगवान बुद्धया शिक्षा व कारणं काये खन कि झीसं वसपोलया शिक्षा कयालि झी मनुष्य जीवन सफल यायेगु लागि। झी मनुष्य जीवन सफल जुल धाल धाःसा व थें याःगुपति पुण्य मेगु छु माःगु दु? झीसं कम से कम पाप कर्म ला याये म्वाःलि, पाप कर्म ला याये म्वाःल, पुण्यलय् झी दुहां वने खन, व पाइला पाइला पिछेलय्। अले उलि नं खः कि झी पंयात त्वःतले मफु, तर सिन्खा ला त्वःते फु नि। पं नं बने जूगुपति सिन्खा, चिकिचा पूगुपति, व ला त्वःतले फु। कम से कम मनुष्य जन्म जुयाः झीसं उलि ला याये फय्‌के माल। झीसं व यानागु दु। झी गौरव दु। झीत तसकं स्वां वइच्वंगु दु। कम से कम उलि धर्मलय् झी दुहां वनागु दु। भिंगु धर्मलय् दुहां वनागु दु। मला, थःगु लाइन, थःगु सफा यानाः हुँ। अथे जूगु कारणं यानाः थ्व शासन झी परम्परानिसें गु तनि ततःधंपिं छलपोलपिन्सं तनि थ्व कयाबिज्याःगु खः। व कयाबिज्याःगुपति जितः कल, जितः दत। ला, थन दक्वसित दुगु दु, दक्व हे श्रद्धा ह्वइच्वंगु दु, व सुनां यानाः, छिकपिन्सं यानाः खः। अथे तुं भगवान बुद्धं आः छुं नं भिंगु ज्या यायेत वसपोलं धयाबिज्यात कि झी गृहस्थीतय्‌त पञ्चशील मदय्‌कं मगाः। पञ्चशील अज्याःगुपति शील खः, गु कि छेँ दय्‌केत जग बल्लाकेमाः। व पञ्चशीलं झी जिन्दगी भर हे पालन यायेमाःगुपति खः। तर गृहस्थीतय्‌त व पञ्चशील छगू पालन यायेत नं तसकं हे थाकु, तसकं हे थाकु। अथे जुयाः भगवान बुद्धं गबलय् पुण्य ज्या याइगु खः, व दिनय् छन्हुसां पञ्चशील पालन या। न्हापा भगवान बुद्धया पालय् उपोसथ व्रत च्वनेगु, अष्टशील पालन यायेगुपति 24 घण्टायात नियम तयातःगु दु। सुथय् न्हापां वनाः भगवान बुद्धयाथाय् वनाः अष्टशील ग्रहण यानाः तयाबिज्याइ, अले अनं वयाः अन हे तुं च्वनी, छेँय् वनी मखु। चच्छिनं अन हे च्वनाः कन्हय् सुथय् तिनि पञ्चशील कयाः अले छेँय् वनीगुपति अज्याःगु प्रवचन दु, अज्याःगु प्रचलन दु। व हे कारणं यानाः पञ्चशील झीसं कयाबिज्यायेबलय् नं कम से कम न्हिच्छि, थौं न्हिच्छि व चच्छि पालन यायेगु, कडाइका साथ व पञ्चशील पालन यायेगु। अले व पञ्चशील न्ह्याबलें पालन यायेमाःगुपति खःसां नं थाकु कारणं यानाः, गृहस्थीतय्‌त थाकु कारणं यानाः चच्छि, न्हिच्छि व चच्छि पालन यायेबलय् नं व पुसा बने जू, पुसा ब्यू। व ब्यू सुरक्षित याना तयातइबलय् व ब्यू चाहिँ नि गनं नं पी दत, समय वइबलय् पिल कि वं ला चाहिँ नि सिमा बनय् वं फल बी। जस्तै कि थुयु ब्यू झीत रक्षा याना तयातल। समय वल कि पियु, पीबलय् सिमा वइ, वं ला यक्व हे फल बी। अथे तुं थ्व पञ्चशील नं थौं न्हिच्छि व कन्हय् चच्छि तक, कन्हय् तक पालन यायेबलय् व ब्यू बने जुइबलय् गनं गनं गबलें गबलें पञ्चशील तोडे जुइ थें च्वन धाल धाःसा, पञ्चशील भंग जुइ थें च्वन धाल धाःसा लुमना वइ कि फलांबलय् भन्तें नं पञ्चशील ब्यू झसंग वनाः म्हाः बा सतर्क जुइ। व हे कारणं यानाः थ्व पञ्चशील कम से कम छन्हु पालन याये। अष्टशील गथे भगवान बुद्धया पालय् पालन याइगु खः, आः थ्व नं उखिम्ह पालन यायेगु लागि झीसं आः पञ्चशील छकः कया बिज्याहुँ। पञ्चशील। हस्। आः साधुकार बिया, साधुकार बिया, नमो तस्स भगवतो। साधु, साधु, साधु। तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं। पातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणसह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। शील सम्पन्न जुया बिज्यात। आः झी सकलसियु कल्याणयु लागि परित्राण पाठ, मंगल जुइमा, मैत्री सकसितं बी फयेमा, अले अनं वया झी जय मंगल जुइमा। हला? अले छलपोलपिनिगु गु बिरामी दयाच्वंगु पति नं व नं फुना वने फयेमा। दयाच्वंसां नं सह याये फयेमा, उकित ल्वाये फयेमा, चित्तयात बल्लाके फयेमा। व हे अनुसारं झी चाहिँ नि द्यःतय्त आह्वान यायेगु पति आह्वान सूत्र, अले मंगल सूत्र, मैत्री सूत्र, अले अनं वया जयमंगल गाथा, अनं वया झी पुब्बुण्ण सुत्त। वसपोल भगवान बुद्ध स्वयं हे थ्व परित्राण पाठयागु सन्दर्भय् धया बिज्याःगु दु। उकिं उइत झीसं पाठ यायेगु खः, सत्य वचनयात झीसं कायेगु खः। सत्य हे दकलय् मध्ये तःधंगु पति खः। अथे जुयाः भन्तेयुपाखें गु परित्राण पाठ याना हइ छलपोलपिन्सं श्रद्धा तयाः व न्यना बिज्याहुँ, सकल उद्धार जुइ। परित्राण। गय् पतिले थ्व गुलि नं प्रयोग जुयाच्वन, थ्व झीसं उके स्वां दु, स्वां तइतय्गु दु, लः दु, अले थ्व कचिका, परित्राण का धाइ कचिउ पति, बू पति मखु। बू पति धयो रंग छिनातःगु पति बू पति जुल, थ्व रंग छिना मतःगु पति कचिउ पति का खः। हला? आः छिकपिन्सं नं थ्व बारे न्यनादिसँ, मस्यू खःसा थन निनिपिन्सं ला स्यू जुइ। आः थुके न्यनादिसँ। थ्व कचिका छाय् तल, लः छाय् तल, थ्व स्वां छाय् तल, हला? परित्राण का थन दक्वपनं ज्वंकातःगु दु, छाय् ज्वंकल? व सीकेमाः। अथे जुयाः आः सीका बिज्याहुँ। थ्व कचिका, कचिका धयो बुगु पति मखु, रंग छिनातःगु पति मखु, साधारण शान्त, हला? आः खालिगु भ्वंतय् न्ह्यागु च्वःसां ज्यू, च्वये धुंकल धायेगु छुं नं मज्यू। अथे जुयाः रङ छित धायेगु ज्यालय् मजू। उकिं रङ मछिउ हे बांलाः। गन गन रङ छिउ यानातःगु। आः थ्व कचिका सकलें ल्हातय् ल्हातय् च्वंक तल। छाय् ले धाःसा आः झीके स्वां ह्वइच्वंगु दु। पुण्य यायेगु लागि, पुण्य लागि स्वां ह्वइच्वंगु दु। अले व स्वां ह्वइच्वंगु पति थन ल्हातं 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 थुकिया सुकाया माध्यमं थन लखय् वनेमाः। परित्राण पाठ ब्वब्वं ब्वब्वं हे कामना यानाच्वनेमाल, भिनेमा, बांलायेमा, मस्तय् जय जुइमा। थः नं कल्याण, मस्तय् नं कल्याण, जगत कल्याण। उकिया लागि थ्व छपिंके गु अथि दु खः, श्रद्धा, स्वां ह्वइच्वंगु पति खः। व थन वनाः लखय् दुहां वनेमा। हला। आः लः छाय् तल, थ्व स्वां छाय् तल ले धायेबलय् थ्व स्वां थ्व का लखं पिहां मवयेमा, छुतय् जुयाः पिहां मवयेमा। उकिया लागि तःगु खः। अले उके सिन्का तःसां नं ज्यू, दतपेन तःसां नं ज्यू, तर स्वां बांलाः भिं ला कि दतपेन बांलाः भिं? स्वां बांलाः। स्वां भिं, स्वां पवित्र खः, मला। दीत नं छाय् ज्यू स्वां, तर दतपेन ला छाय् मज्यू? उया पवित्र जुयाः व तःगु खः। अले स्वांलय् दुरु वःपति स्वां तये मज्यू। दुरु वःपति स्वां तये मज्यू, छाय् ले? व लखय् दुरु लःपति लाइ, झीसं व त्वनेमानि। हला? अथे जुयाः सीका झीसं सीका बिज्याहुँ हला। आः लः छाय् तल ले? लः हे छाय् तल धाःसा भगवान बुद्धं वैशालीलय्, भगवान बुद्धं वैशालीलय् अनावृष्टि जुयाः, लः मवयाः, वा मवयाः, लः त्वने मखनाः पशुत सित, झंगःपंक्षीत सित, कीटपतंगत सित, मनूत नं सित। सिथं यंकीपिं हे मरु। अन हे दुर्गन्ध जुल, अमनुष्यतय् बास जुल। अले अमनुष्यतय् बास जुयाः भगवान बुद्ध स्वयं बिज्यानाः हे जल तयाः रत्न सुत्त पाठ याना बिज्यात, मरे धुंकूपिनिगु नामं। रत्न सुत्त पाठ याना बिज्यात, मरे धुंकूपिं मखुथाय् जन्मे लानाच्वंसा तरे जुइमा धकाः, तरे जुइमा धकाः रत्न सुत्त पाठ याना बिज्यात। अले व हे रत्न सुत्त पाठ याना बिज्याःबलय् जल व गु लः खः, व लःयात हाः यानाः परित्राण रत्न सुत्त पाठ याये धुंकाः अले व आः थन नं झी रत्न सुत्त पाठ याःपति मखु। आः झी मंगल सूत्र, जय मंगल सूत्र, मला, मित्रता बढे जुइगु, चित्तयात सफा याःपति, अयाःपति थन भन्ते नं पाठ याना बिज्याइ, हला। आः थ्व लः छाय् तल ले? लः छाय् तल धाःसा भगवान बुद्धया शिक्षा प्रकृतिया नियम अनुसारं चले जुइ। प्रकृतिया नियमयात धर्म धकाः धयाबिज्याःगु दु। प्रकृतिया नियम छु ले धाःबलय् चिकुसे च्वंबलय् ख्वाउँगु लखं म्वःल्हुइ मज्यू। लं त्वःताः जि ला बल्लाः धकाः म्वःल्हूसा लासाय् थल्लपरे जुइ का। मला, ज्वर वइ का, बिरामी जुइ। अथे जुयाः प्रकृतियात टक्कर काये मज्यू। प्रकृतिया नियम अनुसारं लं फिनाः क्वाःलखं म्वःल्हू धाःसा व हट्टाकट्टा जुयाच्वनी। अथे जुयाः प्रकृतिया नियम अनुसारं। आः लःया प्रकृति, लःया धर्म, लःया धर्म, लःया स्वभाव, लःया गुण छु धाःसा व लखं झीत ख्वाः सिली, ल्हाः सिली, लं सिली, सफा यानाः थः फोहोर जुइ। लः थः फोहोर जुइत तयार, दक्वसित झीत सफा याइ। भाँडाबिडा सफा याइ, भाँडाबिडा सफा याइ, दक्व सफा याइ, तर थः फोहोर जुइ। उया गुण, उया धर्म, उया स्वभाव झीत सफा याइपति अयां गुण दुम्हपति। अले उइत झीसं थौं कया। व लः सफाउपति लः कयु, सफाउपति लः थ्व, सफाउपति लः कया। आः झीसं छु यायेत्यनागु ले? व लःयात अझ पवित्र यायेत्यनागु दु। झीसं हे उइत फोहोर याइ, झीसं उइत पवित्र याये फु। गथे यानाः ले? आः झी परित्राण पाठ यानाः गु तनि व शक्ति खः, धर्मया शक्ति खः, व शक्ति थन थ्व माध्यमं दुहां वनाः यानाः व लखय् वनी। व लखय् वनीबलय् आः व लः मखुत का, छु जुइ? जल। जल। हला, अयं शक्ति झीके दु, झीसं तुं फोहोर याना याये फु, झीसं तुं उइत सफा याये फु। व लःयापति उलि पावर दु। अले भगवान बुद्धं अथे जुयाः व लःयात अन वैशालीलय्, ओके, अयं शक्ति गुण दुपति। अथे का, अन्य, अन्य ले। आः परित्राण पाठ याना हे न्यना बिज्याहुँ। सकसियां साधुकार। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। द्यःतय्त सःतीगु जुइ, अन द्यःतय्त बिज्याइ, वसपोलयात आह्वान यानाः परित्राण पाठ न्यना बिज्याहुँ, धम्म न्यना बिज्याहुँ धकाः भन्तेनं सःता बिज्याइ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तधम्मस्सवनकालो अयं भदन्ता। साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। ये सन्त सन्तचित्ता तिसरणसरणा एत्थ लोकन्तरे वा। भुम्मा भुम्मा च देवा गुणगणगणनव्यावता सब्बकालं। ये ते आयन्तु देवा वरकनकमये मेरुराजे वसन्तो। सन्तो सन्तोसहेतुं मुनिवरवचनं सोतुमग्गं समग्गा। सब्बेसु चक्कवालेसु एखा देवा च ब्रह्मणो। यं अम्हेहि कतं पुञ्ञं सब्बसम्पत्तिसाधकं। सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता। पमादरहिता होन्तु आरक्खासु विसेसतो। सासनस्स च लोकस्स वुद्धि भवतु सब्बदा। सासनम्पि च लोकञ्च देवा रक्खन्तु सब्बदा। सद्धिं होन्तु सुखी सब्बे परिवारेहि अत्तनो। अनीघा सुमना होन्तु सह सब्बेहि ञातिभि। राजतो वा चोरतो वा मनुस्सतो वा अमनुस्सतो वा। अग्गितो वा उदकतो वा पिसाचतो वा खाणुकतो वा कण्टकतो वा नक्खत्ततो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असन्दिट्ठितो वा असप्पुरिसतो वा चण्डहत्थि अस्स मिग गोण कुक्कुर अहि विच्छिका मणिसप्प दीपि अच्छ तरच्छ सूकर महिंस यक्ख रक्खसादीहि नानाभयतो वा नानारोगतो वा नाना उपद्दवतो वा आरक्खं गण्हन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। सेवका सोत्थानं नाधिगच्छन्ति अट्ठतिंसञ्च मङ्गलं। देसितं देवदेवेन सब्बपापविनासनं। सब्बलोकहितत्थाय मङ्गलं तं भणामहे। एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। अथ खो अञ्ञतरा देवता अभिक्कन्ताय रत्तिया अभिक्कन्तवण्णा केवलकप्पं जेतवनं ओभासेत्वा येन भगवा तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादेत्वा एकमन्तं अट्ठासि। एकमन्तं ठिता खो सा देवता भगवन्तं गाथाय अज्झभासि। बहू देवा मनुस्सा च मङ्गलानि अचिन्तयुं। आकङ्खमाना सोत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम्। असेवना च बालानां पण्डितानां च सेवना। पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम्। पतिरूपदेशवासो च पुब्बे च कतपुञ्ञता। अत्तसम्मापणिधी च एतं मङ्गलमुत्तमम्। बाहुसच्चं च सिप्पं च विनयो च सुसिक्खितो। सुभासिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम्। मातापित्तु उपट्ठानं पुत्तदारस्स सङ्गहो। अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमम्। दानं च धम्मचरिया च ञातकानं च सङ्गहो। अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम्। आरती विरती पापा मज्जपाना च संयमो। अप्पमादो च धम्मेसु एतं मङ्गलमुत्तमम्। गारवो च निवातो च सन्तुट्ठी च कतञ्ञुता। कालेन धम्मस्सवनं एतं मङ्गलमुत्तमम्। खन्ती च सोवचस्सता समणानं च दस्सनं। कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमम्। तपो च ब्रह्मचरियं च अरियसच्चान दस्सनं। निब्बानसच्छिकिरिया च एतं मङ्गलमुत्तमम्। पुथस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कम्पति। असोकं विरजं खेमं एतं मङ्गलमुत्तमम्। एतादिसानि कत्वान सब्बत्थमपराजिता। सब्बत्थ सोत्थिं गच्छन्ति तं तेसं मङ्गलमुत्तमन्ति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यस्सानुभावतो यक्खा नेव दस्सेति भिंसनं। यमि चेवानुयोजन्तो रतिन्दिवो मतन्दितो। सुखं सुपति सुत्तो च पापं किञ्चि न पस्सति। एवमादिगुणोपेतं परित्तं तं भणामहे। करणीयमथ कुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च। सक्को उजू च सुहुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी। सन्तुस्सको च सुभरो च अप्पकिच्चो च सल्लुहुकवुत्ती। सन्तिन्द्रियो च निपको च अप्पगब्भो कुलेसु अननुगिद्धो। न च खुद्दं समाचरे किञ्चि येन विञ्ञू परे उपपदेयुं। सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। ये केचि पाणभूतत्थि तसा वा थावरा वा अनवसेसा। दीघा वा ये व महन्ता वा मज्झिमा रस्सका अणुकथूला। दिट्ठा वा ये व अदिट्ठा ये च दूरे वसन्ति अविदूरे। भूता वा सम्भवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। न परो परं निकुब्बेथ नातिमञ्ञेथ कत्थचि नं कञ्चि। ब्यारोसना पटिघसञ्ञा नाञ्ञमञ्ञस्स दुक्खमेच्छेय्य। माता यथा नियं पुत्तं आयुसा एकपुत्तमनुरक्खे। एवम्पि सब्बभूतेसु मानसं भावये अपरिमाणं। मेत्तञ्च सब्बलोकस्मिं मानसं भावये अपरिमाणं। ऊद्धं अघो च तिरियञ्च असम्बाधं अवेरमसपत्तं। तित्थं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमिद्धो। एतं सतिं अधिट्ठेय्य ब्रह्ममेतं विहारमिदमाहु। दिट्ठिञ्च अनुपगम्म सीलवा दस्सनेन सम्पन्नो। कामेसु विनय्य गेधं न हि जातु गब्भसेय्यं पुनरेतीति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुनस्स सद्दो। पापग्गहो दुस्सुपिनं अकन्तं बुद्धानुभावेन विनासमेन्तु। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुनस्स सद्दो। पापग्गहो दुस्सुपिनं अकन्तं धम्मानुभावेन विनासमेन्तु। यं दुन्निमित्तं अवमङ्गलञ्च यो चामनापो सकुनस्स सद्दो। पापग्रहो दुस्स्वप्नो अकण्टकं संघानुभावेन विनाशमेतु। दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निभया शोकपत्ता च निशोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सज्जाय सीलं रक्खन्तु सब्बदा। भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानञ्च यं बलं अरहन्तानञ्च तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा स्वर्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा स्वर्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि धम्मे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा स्वर्गेसु वा यं रत्नं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि संघे रत्नं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। नक्खत्तयक्खभूतानां पापग्रहनिवारणा परित्तस्सानुभावेन हन्तु तेसं उपद्दवे। देवो वस्सतु कालेन सस्ससम्पत्तिहेतु च। फीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महीद्धिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु सासनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महीद्धिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देसनं। आकासट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महीद्धिका। पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं सदाति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। बाहुं सहस्समभिनिम्मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोरससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। मारातिरेकमभियुज्झितसब्बरत्तिं घोरं पनालवकमक्खमथद्दयक्खं खन्तिसुदन्तविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। नालागिरिं गजवरं अतिमत्तभूतं दावग्गिचक्कमसनिव सुदारुणन्तं मेत्तम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। उक्खित्तखग्गमतिहत्थसुदारुणन्तं धावन्तियोजनपथङ्गुलिमालवन्तं इद्धिविशङ्खतमनो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। कत्वान कत्थमुदरं इव गब्भिनिया चिञ्चाय दुत्थवचनं जनकायमज्झे सन्तेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। कत्वान कत्थमुदरं इव उपदेशविधिना जितवा मुनिन्दो दीप्तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। दुग्गाहदीधिभुजगेन सुदत्तहत्थं ब्रह्मं विशुद्धिजुतिमिधिबकाभिधानं यानागदेन विधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। एतापि बुद्धजयमङ्गलाट्ठगाथा यो वाचको दिनदिने शरते मतन्दि हित्वाननेकविविधानि चुपद्दवानि मोक्खं सुखं अधिगमेय्य नरो सपञ्ञो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। साधु, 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 साधु। गाथा पाठ ब्वने नि। जिं धाःपति सबसं नं धयाबिज्याहुँ, धयाबिज्याहुँ नि सा। दान ब्यूति। भन्ते, भन्ते, इमं, इमं, धम्मदानं, धम्मदानं, आसवक्खया, आसवक्खया, वहं होतु, वहं होतु, इमं, इमं, धम्मदानं, धम्मदानं, निब्बानस्स, निब्बानस्स, पच्चयो होतु, पच्चयो होतु, इमं, इमं, धम्मदानं, धम्मदानं, सब्बे सत्ता, सब्बे सत्ता, सुखिता, सुखिता, भवन्तु। भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सुख सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु, साधु। अन्य च्वने, धर्म देशना या, अन्य च्वने। दान याये। दान याये। सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, साधु, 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 सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, साधु, साधु, साधु। सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, साधु, साधु। सुखी जुइमा, कल्याण जुइमा, निरोगी जुइमा, साधु, साधु, साधु। भिडियो काइ, भिडियो काइ। अले टिभी, अनि त्यहाँ। नाइ फुफु। साधुकार। साधु, साधु। मखु, अले हानं लिपा जिं उकी तसः यानाः न्हाय्‌पनय् तयाः न्यंके। आः छं न्यंके, जिं न्हाय्‌पनय् तयाः नं न्यंके का ले। भगवान बुद्ध जीवनकालय्, भगवान बुद्धया जीवनकाल धायेबलय् भगवान बुद्ध थ्व संसारय् दुबलय् अबलय्‌यागु पति घटना खः। आः थौंकन्हय् भगवान बुद्ध ला मन्त, तर वसपोलया शासन दनि। भगवान बुद्धया शासनकाल आः खःसा भगवान बुद्धया जीवनकाल भगवान बुद्ध दुबलय्। हला? थ्व घटना भगवान बुद्धया जीवनकालया पति घटना खः, भगवान बुद्ध दुबलय्। अबलय् समुद्रया किनारय्, समुद्रया किनारय् छगू परिवार दु। इपिं परिवार ज्या छु धायेबलय् समुद्रय् वनाः न्या लायेगु, समुद्रय् वनाः न्या लानाः अले व थःम्हस्यां छेँय् हयाः सफा यानाः शहरय् यंकाः मी यंकेगु पति इमिगु ज्या। अले इपिं व हे ज्यालय् बांलाःगु कारणं यानाः, उकी धिबा कमय् जूगु कारणं यानाः इमिसं चाहिँ नि अझ बढे यात। व हे ज्यालय् बढे याना यंकल, थःगु परिवार संख्या नं बढे जुजुं वन। बढे जुजुं जुजुं इमिसं चाहिँ नि थःगु परिवार बढे जुयाः लिपा हानं अने अने तुं मेमेगु छेँ दय्काः च्वच्वं च्वच्वं हे इमिगु बस्ती बढे जुयाः वन। बस्ती बढे जुजुं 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 इमिगु बस्ती भगवान बुद्ध दुबलय् अबलय् तकया इमिगु बस्तीया परिवारया संख्या 1000 थ्यने धुंकल। हला। 1000 छगू हे समाजय् बुसांनिसें सीबलय् तक नं छगू हे व्यवहार यानाः इमि छगू समाज दयाच्वन। अले व समाजय् छगू हे परिवार खःसां नं नयेगु चिज चाहिँ नि च्वनेगु चिज अलग अलग हे खः। छगू हे बस्ती, तःधंगु बस्ती जुल। 1000 जनाया बस्ती धयागु ला ग्वःगू परिवार झीसं अन्दाज याये फु, 200 थें थ्यन जुइ। हला? इमिगु 1000या परिवार दक्व हे हानं व हे ज्या। समुद्रय् वनेगु, न्या लायेगु, हयेगु, अले शहरय् यंकाः बीगु, मि यंकेगु। व ज्या इमित फलिफाप जूगु कारणं यानाः इमिसं मेगु ज्या यायेगु सोचे नं मयाः। इमित व हे फाइदा दयाच्वंगु दु। हला? अथे जुयाः व ज्या चाहिँ नि इमिसं यायां यायां लिपा भगवान बुद्धया पालय् वःबलय् गु इमिगु संख्या 1000 जना थ्यन। अबलय् छगू इमिगु गय् घटना जुल धाःसा ब्याहा यानाः च्वनाः गु मचा प्वाथय् दत। व मचा प्वाथय् दसांनिसें हे इमि सुयां हे व ज्या फलिफाप मजुल। समुद्रय् वनाः न्या लाः वन, तर व मचा प्वाथय् दुगु कारणं यानाः इमिगु परिवार सकलें हे अलक्षणीय रूपं इमिसं न्या लाये मखन। इमिसं न्या लाये मखन। अले इपिं ल्याहां वल, बहनी बहनी दक्वं थासय् थथे वल। जिं नं न्या लाये मखन। छु जू छु जू, न्या छम्ह हे मक्यं, जालय् नं मक्यं। न्या मक्यंबलय् तसकं आपत परे जुल। उइत मेपिं वल। जिं नं ग्व थौं छम्ह हे न्या लाये मखन धाल। उया नं न्या लाये मखं, उया नं न्या लाये मखं। अय् जूबलय् तसकं हे अद्भुत हे जुल। म्हिगः तक उलिमछि न्या लानाच्वंगु, तर छम्हय्सिया प्वाथय् दय्साथें अनंनिसें न्या लाये मखन। तर इमिसं मस्यू, सुनानं मस्यू। प्वाथय् दुयाः थथे जू धकाः मस्यू। तर न्या लाये मखन, गजब हे जुल, अद्भुत हे जुल। झीगु परम्परालय् नं चले जुयाच्वंगु पति न्या लायेगु पति थौं वयाः गय् जुयाः थथे जू? थ्व सुया श्राप लगे जुल? सुया थ्यंगु अनुसार चाहिँ थ्व आपत विपत झीत वल खः? झी सकस्यां हे अथे जूगु कारण छु खः? पत्ता लगे याये मफुत। उखें थुखें न्यनाकने यात, कना स्वल, न्यना स्वल, तर छुं हे इमिसं पत्ता लगे याये मफुत। हला? हानं कन्हय् खुन्हु वने का धाल, कन्हय् खुन्हु वन, कन्हय् खुन्हु नं द्यां लात। छम्ह हे न्या लाये मफु। हानं कंस खुन्हु वन, अथे तुं दिं बिते जुजुं जुजुं वन, तर इमिसं पत्ता लगे याये मफुत, छु कारणं थ्व चाहिँ जू, पत्ता लगे याये मफुत। तसकं हे दुःख जुल इमि। गु कमय् यानातःगु पति धन खः, फुफुं वन। हप्ता बिते जुल, 2 हप्ता बिते जुल, व धमाधम फुना वन। हला? मजिल, नये मखना वन धाल। धनं नये मखना वंबलय् ला आपतय् परे जुल, आः छु याये, गय् याये, गथे याये? हला? हप्ता हप्ता बिते जुल, महिना महिना बिते जुल, महिना नं बिते जू वन। ए, मजिल, थ्व मजिल धाल। अले इमि हे मुख्य मुख्यपिं थें मिटिङ च्वन, छलफल यात। छलफल यानाः, ए, आः थ्व छु जुया जू खः, हँ? छम्हस्यां हे न्या छम्ह हे लाये मफु नं, थन झीगु हे भित्रय् अलच्छिन छम्ह दु। हला, व हे अलच्छिनं यानाः हे थथे जूगु पति खः। तर मचा प्वाथय् दु धकाः व सुनानं अथे याये मफुत। सीके मफुत। हला, आः झी मध्यय् सु खः अलच्छिन? आः सु सु? हला, अय् आपत विपत परे जूबलय् इमिसं छु निर्णय यात धाःसा, अथे मखु, छगू न छगू झी थ्व आपत टले जुइगु लागि छुं न छुं उपाय याये माल। झी मध्यय् अलच्छिन खःसा व अलच्छिन सु ले सा पत्ता लगे याये माल। गय् यानाः पत्ता लगे यायेगु ले? सुइत ज्वनेगु ले? ज्वनेगु नं ला माल। आः छुं सुं हे मखु यानातःगु पति मरु। झीगु परिवार हे खः। दक्वस्यां बांलाः यानाच्वंगु दु, ग्वाहालि एक आपसय् यानाच्वंगु दु। हला, जा नयेगु जक अलग अलग का। तर झीगु समाज ला बुसांनिसें अन्तिम तक नं ला दक्व साथ बियाः यानाच्वंगु दु नि सा। अले दक्वसित थ्व लगे जूगु पति थ्यंगु अनुसार अलच्छिन सु ले सा? सु सु? मस्यू। मस्यूबलय् अले इमिसं छु बिचाः यात धाःसा, अथे मखु, आः झीसं छगू जुक्ति याये माल। छम्हस्यां धाल छु धाःसा, झी द्वःछि दु, द्वःछिलय् बच्छि बच्छि याये। अंश बन्दा जुइ। होला, बच्छि 500 अलग च्वं। नयेगु तुति नं अलग, समाजं नं अलग, अलग। सीसां नं म्वाःल, म्वाःसां नं म्वाःल, अलग च्वनेगु। गथे याये, गथे याये जुल? झी छगू हे परिवार अलग च्वनेगु ला? आः छु यायेगु ले? दक्वस्यां थथे यानाः दुःख सिया च्वनेगु ला कि पत्ता लगे यायेगु? होला, अलच्छिन सु, व ला पत्ता लगे याये माल। अथे जुयाः बचि बचि याये। का बा छु याये वा? ममरु ममरु तसकं हे दुःख जुइका। हयाउनसां वर्षौं वर्ष तक छगू हे अथिंलय् च्वच्वंपिं, तर अलग च्वनेमाःबलय्, अंशबन्धु जुयाः अलग च्वनेमाःबलय्, नयेगु त्वनेगु अलग ला न्हापांनिसें जुयाच्वंगु खःसां नं, जन्मनिसें मृत्यु तक गु संसार यानाः नाप, संस्कार चाहिँ नापं यानाच्वंगु खः, व वञ्चित जूबलय् ला तसकं हे दुःख जुल। तसकं हे दुःख जुयाः चाहिँ नि ख्वबि पिहां वयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ नि अलग जुइमाल। अलग जुल। का थुलि चाहिँ नि बच्छि बच्छि छिपिं न्यासः उखे का खं ला? आ सीसां म्वाःल, दुःख म्वाःसां म्वाःल, जन्म जूसां म्वाःल धाल। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, थःगु परिवार अलग च्वनेमाल। हला, थय्‌क लाइन खिचे यानाः अलग। अले प्वाथय् दुम्ह पति गन लाःगु खः, अन च्वंपिं न्यासःतय्‌सं न्या हे लाये मखन। हानं अले व न्यासः गु खः उखे च्वंपिं, इपिं ला न्या लाना हल। ए, ए जुजु, इमिसं ला न्या लाना हल नि, इपिं ला भाग्यमानी जुल नि धायेबलय् ला का, झीगु न्यासःलय् दु का। थ्व पापी, थ्व अलक्षिण मनू झीगु न्यासःलय् दु। आ, सु ले? वं जितः पाः याइ ला, वं जितः पाः याइ ला धकाः ग्यानाच्वन। अय् अवस्थालय् हानं आ झी थ्व नं झीसं यायेगु, झी नं बचि बचि जुइगु। याये माल, पत्ता लगायेगु लागि ला। कासक्क धाल, इपिं नं बचि जुल। बचि जूबलय् थः परिवार अलग च्वनेबलय् दुःख जुइ, ख्वइ, मला। अय् जुयाः सी नं म्वाःल, म्वाः नं म्वाःल। झी अंशबन्दा जुइबलय् ला सी नं माः, म्वाः नं माः। मला, अलग जक च्वनीगु। तर अन ला चाहिँ नि सीसां म्वाःल, म्वाःसां म्वाःल। अय्‌नसां जूबलय् ला ह्वाँय् ह्वाँय् मख्वइ ला? थःगु परिवार अलग च्वनेबलय्। अथे जुयाः ह्वाँय् ह्वाँय् हानं इपिं नं अलग च्वन। निसः त्या, निसः त्या जुल। अले गु मचा प्वाथय् दुगु थासय् दु नि, अन च्वंपिं न्या लाये मखं। आ, मेगु ज्या सः मखु, छु याये? उखे च्वंपिं ला मचा नसां न्या हल, हला, ओहो, लय्‌ताल, इपिं ला तसकं खुसि जुल। थुकिपिं दुःख जुल। व दुःख जूगु कारणं यानाः हानं इपिं बचि याये माल। पत्ता लगायेगु लागि। छु यायेगु, झीसं बाध्यतावश बचि याये माल का धाल, इपिं नं बचि। अथे बचि बचि जुजुं जुजुं निगू परिवार, प्वाथय् दुम्ह पति परिवार व उखे पति परिवार। हला? शंका लगे जुल, शंका लगे जुइ धुंकल हानं। प्वाथय् दुम्ह पति हे जुइ ला धकाः शंका लगे जुइ धुंकल। तःगः जुया वल नि, सिया वल। मला, थ्व प्वाथय् दुम्ह पति मचा खः ला कि छु? तसकं अलक्षिण थ्व हे खः ला कि छु धकाः नं जुल। आ, निगू परिवार जक अलग अलग च्वनेमाल, इपिं नं अलग अलग च्वन। हला? च्वंबलय् गु प्वाथय् दुम्ह पति खः, निम्ह तिपू व मचा प्वाथय् दुम्ह पति। इमि चाहिँ नि न्या लाये मखन, भाःतं वनाः न्या लाः वन, न्या लाये मखन, उखे पति मेपिं ला न्या लाना हल। थ्व हे खः का, थ्व हे खः का धयाः उइत पाः यानाः, थ्वं यानाः जिमिसं चाहिँ महिनौं तक नये मखन, हँ? थ्व प्वाथय् दुम्ह पति मचा अलक्षिण का, तसकं हे अलक्षिण का धकाः उइत धाये जिक धाल। अले मेमेपिन्सं नं सः तये हल, थुइत थन तये मजिल, पितिना छ्व, पितिना छ्व का। अले अन इपिं निम्हय्‌स्यां नं निम्ह तिपू नं बिन्ति यानाः, जिमित छता पिते छ्वये मते, जिपिं अलग च्वने, अलग च्वने। मज्यू, मज्यू, मज्यू। छिमिसं यानाः हानं पुनी, जिमित पुनी। अथे जुयाः थ्व बस्तिं हे प्याहां हुँ, बस्तिं हे प्याहां हुँ। अथे छता धाये मते, अथे छता धाये मते, स्व बिन्ति धाये। जिपिं नये खंसां मखंसां जिपिं थन हे च्वने। थन हे च्वनाः जिपिं जीवन थन हे तुं काटे याये। अथे छता धाये मते। छुं मचा हे मभिं, छुं प्वाथय् च्वंम्ह पति हे मभिं, मखुम्ह पति दुहां वल, झीगु समाजयात खतम यात। अथे जुयाः चाहिँ नि छिपिं प्याहां हे हुँ, प्याहां हे हुँ धाल। अथे छता याये मते, स्व जिपिं गन वनेगु, वनाः गन वनेगु, थः धइपिं ला थन हे दु मखु ला, पिने वनाः गन थः काः वनेगु। जिमित स्वयेमा या मस्वयेमा, जिमिसं चाहिँ थः माला तयेगु, जिपिं वये दयेगु गाः, जिमित अन हे त्वःताब्यु, थन हे छथाय् ध्याकुन्चाय् च्वने। मज्यू, मज्यू, मज्यू। वं नं वं नं च्वनेत च्वन, जबरजस्ती पित छ्वयेत छ्वल, मानय् मजुयाः भ्वाः भ्वाः प्यंकाः पित छ्वल। भ्वाः भ्वाः प्यंकाः पित छ्वल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः निम्ह तिपू पाचिनाः वन। तसकं दुःख जुल, तसकं हे वेदना जुल। सुनां सहारा बी? थः परिवारं हे सहारा मबीसिबलय् ला, थः परिवारं हे चाहिँ भ्वातु द्वातु दाय्‌बक दायाः भ्वाः भ्वाः प्यंकाः पित छ्वसेंलि ला गन वनाः च्वं वनेगु? हला? मेपिन्सं सुनां सहारा बी? तसकं हे दुःख जुल, तसकं हे आपत बढे जुल। निम्ह तिपू नं वं वइत ख्वाः स्वइ, वं वइत ख्वाः स्वइ। ख्वाः स्वसं स्वसं दुःख जुयाः ख्वबि धर धर हाय्‌काः वनी। नये माल छु यायेगु? ज्या सः मखु छुं हे। न्या लाः वंसा न्या मरु। अय् अवस्थालय् फ्वनेगु बाहेक मेगु उपाय मन्त। उखें थुखें वनाः छेँय् छेँय् वनाः फ्वं वन। फ्वं वं थासय् निगःचा जक बियाहल। हला? निगःचा वयाः नये ला, वयाः नये ला। भाःतम्हेस्यां धाल कि, स्व, छं प्वाथय् दु। छं न, छं न। हला? मखु, छःपिन्त द्यां लाकाः जिं गय् यानाः नयेगु? जिगु म्हुतुं थन कथुं क्वहां वनी मखु। जितः चाहिँ नि बच्छि बच्छि हे याये। वा, स्व, छ प्वाथय् दुम्ह पति, छं यक्व नयेमाः न। आ, जम्मा थुलि जक जिं फ्वना हये फत। न, मखु, मखु, स्वामी, छःपिन्सं नं बच्छि कायेमाः। जिगु कथुं क्वहां वनी मखु, जिगु क्वाथुं क्वहां वनी मखु, थथे यानाः गय् यानाः यायेगु? जिगु प्राण हे वनेमा, बरु छःपिन्सं बचय् कयाबिज्याहुँ। निम्हय्सियां बचय् यानाः नल। ख्वबि धरधर वय्काः व नियःचा जा नल। तसकं आपत परे जुल। हानं वनाः मां फ्वं वन, दु हे मखु। अज्याःगु अवस्थाय् न्हिं न्हिं न्यःचा न्यःचा गु भोजन प्राप्त जूगु खः, निम्हय्सियां बचय् बचय् यानाः नल। समय त्यल, मचा बुइगु पति। 10 महिना पुरा जुल, मचा बुल। तसकं हे बांलाः। ल्हाः नं दु, तुति नं दु, ख्वाः नं चकं, काय् बुल, तसकं हे बांलाः। थज्याःम्ह मचा गय् यानाः अलिसिन जुइ? अज्याःम्ह बांलाःम्ह पति मचा, चिधिकःम्ह पति मचा, तसकं हे हिस्से दुम्ह पति मचा, थ्व पापी खइ मखु। थुमिसं अज्याःगु यात, म्वाःल। सुइत नं पाः याये मते, हला, सुइत नं पाः याये मते। कलाःम्हय्सियां धाल कि सुइत नं पाः याये मते, म्वाःल स्वामी। धाःसा झीसं थःगु कर्म थःम्हस्यां भोग याये, मचायात झीसं हुर्के याये, हला, हुर्के यात, हला। तर नयेगु त्वनेगुलिइ ला म्वायेगु लागि जक निगःचा जक फ्वनाः काये फत। प्रशस्त प्वाः जाय्क नये मखं। मचायात दुरु त्वंकेत नं थाकु। मांम्हस्यां नये मगाःबलय् दुरु नं यक्व मवल। अज्याःगु अवस्थाय् तसकं हे दुःख जुल। हला। अय्सां नं छु यायेगु, म्वायेगु लागि मां अबु ला सी मास्ति वः, तर मचायात स्वयालि हानं म्वायेगु। थ्व मचाया लागि म्वायेमाल। थ्व मचाया भविष्य स्वयेगु लागि जिं म्वायेमाल। मांया करुणा गज्याःगु खः, अबुया करुणा गज्याःगु खः। थः मचा सी, थः मचायात म्वाके माःगु लागि न्ह्याथाय्सां वनाः फ्वं वनासां जिन्दगीलय् फ्वने म्वाःगु पति थौं वयाः झीसं फ्वने माल खला धाल। दुःख जुल। छु याये म्वाःल। झीगु कर्म हे अज्याःगु च्वयातःगु दु। झीत कुना काप्चाय् छकूचा थाय् ब्यूसा ज्यू खः, पितिना हल झीत। म्वाःल का, सह या, सह या धाल। उकिसं सह यानाच्वन। मचा न्ह्याःसां तःधिकः यायेमाःगु दु। मचायागु भविष्य स्वयेमाःगु दु। अथे जुयाः मचा बिस्तारं बिस्तारं तःधिकः जुल। अथे जूबलय् भाःतं सल्लाह बिल छु धाःसा, थुइत त्वःताः झी वने नु। थुइगु थःगु कर्मय् त्वःता ब्यु। थुइगु थःगु कर्मय् त्वःता ब्यु। झी नं थःगु चाहिँ कर्मय् वने नु धकाः अज्याःगु यात। मानय् मजू मजू मां चित्त दुःखय् जुइक च्वंक च्वंक हे इमिसं त्वःतेगु निर्णय यात। गय् यानाः त्वःतेगु ले? अले मचायात धाल, अन पशुया छगू छ्यंया स्कल है, छ्यं चाहिँ खप्पर, हला, खप्पर, खप्पर छगू कयाः मचायात बिल। बाबु, थ्व खप्पर ज्वनाः हुँ छेँय् वनाः फ्वं हुँ। छ मचा स्वयालि छन्त यक्व ब्याही, यक्व ब्याही, अले छं प्वाः जाय्क नये दइ धकाः मचायात धाल। मचां नं, ज्यू मां, ज्यू, जिं फ्वं वने मां, जिं फ्वं वनाः जिं यक्व कया हये, मां नं प्वाः जाय्क नया बिज्याहुँ नि, बाःनं नं प्वाः जाय्क नया बिज्याहुँ नि, जिं यक्व फ्वना हये, खः ला, जिं यक्व फ्वना हये नि धकाः वन। ज्यू, ज्यू, हुँ, हुँ छेँय् दुहां वनाः फ्वं हुँ खः ला, दुने दुहां हुँ, दुने दुहां वनाः फ्वं हुँ नि, छन्त यक्व ब्याही। ज्यू, ज्यू, ज्यू धकाः मचा फ्वं वन। पहिलोपल्ट, जिन्दगीलय् पहिलोपल्ट। मचाबलय् निसें प्वाथंनिसें चाहिँ अज्याःगु नसां जुयाच्वंपति मचा जब जब सिया वल, थुल कि दक्व परिवारं त्याग याःगु नं सिया वल वं, दक्व खँ थुया वल। अथे थुया वःबलय् मचाबलय् नं निसें फ्वनाः मां अबुं जितः पाले यानातःगु धकाः थुया वयालि वं मचां चाहिँ जिं यक्व फ्वना हये धकाः अज्याःगु नसां वचन बिया वन। वचन बिया वन। मां अबुं छु यायेत्यंगु स्यू हे मखु। मचां स्यू हे मखु, खालि फ्वं वनाः मांयात जिं प्वाः जाय्क नके, बाःयात जिं प्वाः जाय्क नके धकाः अज्याःगु उइके संकल्प यानाः वन। वन, व छेँय् दुहां वन, दुने दुहां वं उलि भित्रय् मां अबु निम्ह बिस्युं वन। त्वःताः, मचायात त्वःताः बिस्युं वन। दुने वनाः चाहिँ फ्वं वन, फ्वं थासय् नं यक्व मब्यू। का उयो कर्मय् मरु, न्यःचा जक बियाहल। हला, थय्क स्वल, आः जिं थ्व मांयात बियु ला कि बाःयात बियु? आपत परे जुल, व स्वस्वं स्वस्वं उयो दान ब्यूम्हस्यु ख्वाः छकः थय्क स्वल, छु याये? न्यःचा जक। तसकं आपत परे जुल। हला, छु याये? टुकुर टुकुर ल्याहां वल मचा। टुकुर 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 यानाः पिहां वल। पिहां वल, थय्क स्वस्वं स्वस्वं मांयात थय्क स्वल, मखं। बाःयात स्वल, मखं। व दता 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 पिहां वन। मां, मां धाल। चिलाय् चिलाय् दन। ए मां, छकः नं जिं फ्वना हये धुन द्या नं वा धाल। उखें नं वन, उखें नं वन। छुं हे मखं। मां नं मखं, बाः नं मखं। बाः, बाः धाल, उखें उखें वन। तसकं हे ख्वल। चिलाय् मिलाय् दन ख्वल। सुनानं वइत ग्वाहालि याये मवल। हला। छु याये, छु याये? ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, तसकं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। मां मखं। उखे ब्वाँय् वन, उखे ब्वाँय् वन, न मां खं, न बाः खं। खँ हे मखनाः तसकं हे दुःख जुल। तसकं हे दुःख जुयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः अन हे बिलाप बिलाप जुयाः ख्वल। हला। अन अज्याःगु नसां ख्वल कि वया होश हे मरु, अन हे तुं त्यन। ग्वातुल। हला? होश मरु, लिपा न्ह्यलं चाल, यानि कि होश वल, थय्क स्वल, हानं मां मां धकाः चिल्लाय् दन। हानं मां मां धकाः चिल्लाय् दन, बाः बाः धकाः चिल्लाय् दन, तर मिखां ख्वबि छप्ति हे मवः। न्हापा गुलि नं वये माःपति ख्वबि वये धुंकल। तसकं हे आपत परे। हला? मां नं मरु, बाः नं मरु, जितः त्वःता वन, जितः त्वःता वन। जिगु छु गल्ती दु मां? जिं छु गल्ती यानागु दु अपाय्सकं जितः त्वःता वनेगु? नये मखंसा च्वने का, छु जुल ले? नये मखंसां नं झी ला कम से कम सात ला दु नि। मां जितः दइच्वनागु दु, बाः जितः दइच्वनागु दु। थथे छाय् त्वःता वने माल, थथे छाय् त्वःता वने माल धकाः हानं ख्वल, तर ख्वबि हे मवल। ख्वबि हे मवल, अयां दुःख जुल, तसकं हे दुःख जुल। हला, अले सुनानं साथ ब्यू मखु, अन मेपिं मेपिन्सं नं साथ ब्यू मखु, छाय् धकाः तक नं न्यं मवः, छाय्धाःसा उयो कर्म हे मरु, सुनानं ग्वाहालि याइपति कर्म हे मरु। मां अबुं हे त्वःता वन, वं लुमंक वल, वं स्या वल, मचाबलय् नं निसें अयां ठक्कर नइच्वंगु, नये मखनाच्वंगुपति वं स्या वल। थः परिवारं त्वःतूपति मां अबुं कन कंगुपति व लुमना वल। लुमं, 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 लुमं वं चाहिँ अयां जुल कि मां, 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 छं प्वाः जाय्क नये दयेमा। छं जितः त्वःता वंसां नं छं प्वाः जाय्क नये दयेमा। बाः, छं प्वाः जाय्क नये दयेमा। छंपिं न्ह्याथाय् वंसां नं प्वाः जाय्क नयेमा, नये दयेमा धकाः व मचां नं अयंपति प्रार्थना यात। न्हापा न्हापा गयं पुण्य यानातःगु दु, वं नं मस्यू। तर उयो मचायुपति दुने नं निसें वःपति गु तरंग खः। मां नं साथ त्वःतूसां नं, दुनियां नं साथ त्वःतूसां नं, अझ मचायाके चाहिँ मां छ कल्याण जुइमा, मां छ प्वाः जाय्क नये दयेमा, जि प्वाथय् च्वंसां निसें द्वःछि मनूत झी परिवारत द्यां लाःपति, मां नं कनातःपति। मला, जिं यानाः चाहिँ इपिं दक्व नये मखन। आः जिं यानाः हे मां अबुया चाहिँ गु भोजन प्राप्त याये मखन। जिं फ्वंना तपिं नं चाहिँ जिं प्रशस्त भोजन प्राप्त याये मफुत। जिं यानाः मां अबु द्यां लात। धन्य मां अबु त्वःता वन। छिपिं जय जुइमा धकाः कामना यात। अयं कामना यायेगु झीसं काचाक्क याये फइ। उल्टा श्राप बियाच्वनी झीसं, मां थथे याः ला, अथे याः ला। तर व मचां उलि तक झीत याकनं व मां अबुइत अझ बिल तिनि। छिपिं नये दयेमा, जि नापं च्वन धाःसा छिमिसं नये मखनीपति प्रमाण जिं खने धुन। जिं खने धुन। अथे जुयाः छिपिं प्वाः जाय्क नये दयेमा, प्वाः जाय्क नये दयेमा। उलि जक धयाः अनं लिपा अलग वन। वन, अले छु याः, नये पित्यानाच्वंगु दु। नये पित्यानाच्वंगु कारणं यानाः व भाग, मांयो भाग छकू अलग तल। बायो भाग छकू अलग तल वं। स्वंगू भाग यानाः थुलिचा जा बियाहःपति, थुलिचा भोजन बियाहःपति तक नं मांयात छगू भाग, बायात छगू भाग धकाः अलग अलग तयाः बाकि दुगुपति जिगु भाग खः धकाः हपाः बियात। दल व मचां। तसकं हे चित्त दुःख जुयाः मिखा धर धर ख्वबि वय्काः व दान नयाः सिधय्। जीवन मेगु संघर्ष हे वन। छुं ज्या याये सः मखु मचां। वया फ्वनेगु बाहेक मां अबुं फ्वनाच्वंगुपति खनालि गय् यानाः फ्वनेमाः व जक स्यू। मेगु छुं हे मस्यू। अथे तुं फ्वं वन, फ्वनाः चाहिँ प्वाः जाय्क नये मखं। गु बियाहःगु खः, उलि हे तुं सन्तुष्ट। दिन बिते जुयाः वन, प्वाः जाय्क नये मखं। दिन बिते जुयाः वन, महिना बिते जुयाः वन, थः हानं तःधिकः जुयाः वल। 11-12 वर्ष, 14 वर्ष दत। तःधिकः जुल। तर अय्सां नये मखन। छकः नये मखनाः गय् घटना जुल धाःसा, मन्दिरय् गु पुजा याःपति जाकि जिकि स्वांसिं अन सफा सिफा यानाः छथाय् अलग वांछ्वइ। भेटनालय् वांछ्वइ ला मखु खः, तर अलग वांछ्वइ। व अलग वांछ्वःगु थासय् व मचा वना हिनाः अन ल्यतुल्यया स्वां अलग अलग तयाः जाकि छगः छगः टिपय् यानाः म्हुतुइ तल। छगः छगः टिपय् यानाः म्हुतुइ तयाः नयाच्वंगु। फ्वनाः नं मब्यूपति अवस्थालय् मरु, उयो कर्म हे मरु, अयं नयेगुपति कर्म हे मरुपति। छुं वं पाप याना वल खः वं मस्यू। जिं यानाः दक्व दक्व हे द्यां लाःपति वं खन सिल, व कारणं यानाः ला वं व जाकि नयाच्वन। छगः छगः कयाः नयाच्वन, छगः छगः कयाः थक थक यात, हानं छगः कयाः नइ। हला। अन गुलि दइ धिया। अयं नं ल्यतुल्यया वं नयाच्वन। व नयाच्वंपति सारिपुत्त भन्ते महास्थविर वसपोल भिक्षाटन बिज्याःबलय् व मचां हुं धायेगु व जाकि नयाच्वंपति खन। व नयाच्वंपति खनाः हालि थय्क बिचाः यात, ओहो, थ्व मचाया ला तसकं दुःख खनी। जाकि थय् यानाः कयाः नयाच्वन। वना हिनाः न्ह्यःने वनाः, बाबु, छं छु यानाच्वनागु? भन्ते, जिं नये मखन, जिं जाकि नयाच्वनागु। जिं जाकि नयाच्वनागु भन्ते। छंगु नां छु? छंगु नां छु धकाः न्यन। भन्ते, जितः नये पित्यात, द भोजन ब्यु ले भन्ते, द भोजन ब्यु। ज्यू, जिं छन्त भोजन बी। छंगु नां छु? भन्ते, जिगु नां लोसक। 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 लो, लो। स, क। लोसक। छंगु नां लोसक खः भन्ते, जितः भोजन ब्यु, जि प्वाः द्यानाच्वंगु दु, तसकं नये पित्यानाच्वंगु दु भन्ते, द भोजन, भोजन। ज्यू, जिं छन्त भोजन बी, छंगु मांबाः ग्व? छुं हे नमवाः, सुंक च्वन, छ्यं क्वछुल। छंगु मांबाः ग्व बाबु? नमवाः, छ्यं थथे। लोसक बाबु, छंगु नां छु? लोसक। आः छंगु मांबाः ग्व? गन दु? छंगु छेँ गन? नमवाः। लोसक, छंगु छेँ गन? छंगु मांबाः ग्व धकाः हानं न्यन। भन्ते, जिगु छेँ मरु, जिगु मांबाः नं मरु। छं छेँ त्वःता वयागु ला? मांबाः त्वःता वयागु ला? मखु धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। जिं त्वःतागु मरु, जिं त्वःतागु मरु। अले ग्व ले सा मांबाः ग्व? जितः वाना वन। जितः मांबाः नं वाना वन। जितः फ्वं हुँ, छन्त यक्व दइ, यक्व दइ। भोजन यक्व दइ धकाः धयाः जःजने फ्वंका छ्वल। दुने दुहां हुँ, छेँ दुने दुहां हुँ खं ला धाल। जि दुने दुहां वनाः फ्वना हयाः पिहां वइबलय् मां नं मरु, बाः नं मरु, गन वन जिं मस्यू। जितः वाना वन, जितः वाना वन धाल। तसकं हे ख्वल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, तसकं हे ख्वल। भन्ते नं, सारिपुत्त भन्ते नं, ख्वये मते, ख्वये मते, ख्वये मते का। छ प्रव्रजित जुइगु न्ह्याः ला? मचायात प्रव्रजित जुइगु न्ह्याः ला धाल। भन्ते, सुनां प्रव्रजित याइ जितः? जि ला फ्वनाच्वनीम्ह पति, जि फ्वगिं, जि फ्वं वंसां हाकुसे च्वंगु पति लं, गुना गुना च्वंगु पति लं, जि गय् फ्वरी, सुनां याइ द प्रव्रजित? जिं याये। छ न्ह्याः जक धा, जिं छन्त प्रव्रजित याये यंके। भन्ते यंकल। यंकल। बिहारय् यंकाः सफा याकल। हला? अले चीवर पुंकाः प्रव्रजित यानाः भोजन बिल। यक्व भोजन दु खः, तर खन निगःचा जक। भोजन यक्व दु पात्रलय्, तर खन निगःचा जक। फय्क स्वल, भन्तें नं जितः ला निगःचा जक भोजन बिल। जितः यक्व नये पित्यानाच्वं धकाः धयो। अले वं थुइकल, जिगु कर्म हे थ्व खः, थन यक्व दु जुइ, थुकी हे यक्व दु जुइ, तर जिं निगःचा जक खन। जितः थुलि जक म्वायेगु लागि जक तनि थ्व भोजन प्राप्त जुइ जुयाच्वन खनी का धकाः व नल। ख्वबि वल अन नं। तुलु तुलु ख्वबि वल, व जाय् लात, पात्रय् लात, नल। वया होश हे मरु। प्वाः जाःगु मखु, छु याये? अले भन्ते जुइ धुंकाः ला फ्वं वनेमाः, भिक्षा काः वनेमाः, थौंकन्हय् जक दक्वं व्यवस्था दु। अबलय् ला भिक्षा काः वनेमाः, थःथः हे वनेमाः। हला। अले भिक्षा काः वन, निगःचा जक दइ। भिक्षा काः वनी, निगःचा जक दइ। वं सीके धुंकल, दक्वं सीके धुंकल। अले व थें तुं वन तुं। पहिला पहिला ला तसकं हे ख्वबि वः, धरधर हे ख्वबि वः, तर लिपा थुया वःलिसे, सिया वःलिसे, कम से कम चीवर ला जिं पुने दत। चीवर छगू पुने दत। जि मनुष्य जन्म जुयाः कम से कम जिं थौंया अवस्थाय् वसपोलं सारिपुत्त भन्तें नं चीवर छगू पुंकल द। वसपोलयात प्रणाम यात। जि निगःचा नयाच्वनागु पति थ्व हे चीवर पुनेगु लागि हे जुल खनी, म्वायेगु दत खनी धकाः थुइकल। भचा ज्ञान प्राप्त यात। अले अन बिते यात, समय बिते बिते जुयाः 20 वर्ष दुबलय्, 20 वर्ष दुबलय् उपसम्पदा जुल। उपसम्पदा जुल। मख्वः, आः ख्वयेगु बन्द जुल। स्रोतापत्ति फल प्राप्त यायेगु बाकी दनि, सकृदागामी बाकी दनि, अनागामी बाकी दनि, अरहन्त जुइगु बाकी दनि। तर भिक्षु जुल, पूर्ण भिक्षु जूबलय् तसकं खुसी जुल। मिखां ख्वबि प्याहां मवल। हला, आनन्द जुल। गुलि भोजन खः, जिगु म्वायेगु लागि गाः जुयाच्वन खनी धकाः थुया वल। जितः ला व हे कारण खः कि जि पुण्य याये दु जुयाच्वन खनी, व पुण्य यायेगु लागि जितः म्वाका तल खनी, मांया प्वाथय् चाहिँ नि मसी म्वाःल, जि मचा जुयाः नं जि चाहिँ नि नये मखंकाः नं सी म्वाःल, कम से कम भचासां जितः दयाच्वना दु धकाः थुइकालि अनं वयाः न्हि बिते जुल, अनं बिते जुल। उपसम्पदा जूपति 10 वर्ष बिते जुल। स्थविर जुल। स्थविर जुल। स्थविर जुल। स्थविर जूबलय् अले छप्ति हे ख्वये मवः। अले सोचे जुल छु धाःसा, जिं चीवर पुनाः नं, जिं चीवर पुनाः नं प्वाः जाय्‌क नये मखं खनी। उपसम्पदा जुल, अय्‌सां नं जिं प्वाः जाय्‌क नये मखं खनी। आः जि स्थविर जुल, स्थविर जुयाः नं जितः प्वाः जाय्‌क नये मखं। ओहो, जिगु कर्म थ्व हे जुयाच्वन धकाः स्वीकार यात। ध्यान बल्लाकल, विपश्यना ध्यान बल्लाकल। बल्लाकुं, बल्लाकुं, बल्लाकुं स्रोतापत्ति नं काकां काकां अरहन्त जुल। अरहन्त। आः थ्व हे मनुष्य जन्मलय् जि न्हापा न्ह्याक्व हे पाप याःसां नं जि अरहन्त जुइ खन। जि आःयागु जन्मय् काये म्वाःल। जि आः थ्वयागु दुःख जिं थःमिसां जक मखुत, जिं मां अबुइत नं मखुत, सुइतं नं जिं दुःख बी म्वाःल। ठीक। झी नं अथे जुइ दयेमा। हला? अले दिन बिते जुयावन, महिना बिते जुयावन, अले सारिपुत्त भन्ते, सारिपुत्त भन्ते सुथय्‌सिगु पहरय् ध्यान च्वना बिज्याःबलय् वसपोलं खंका बिला बिज्यात कि लोसक भन्ते थौं परिनिर्वाण जुइगु। सीकल। मदया वनीगु सीकल। सीकूबलय्, ओहो, मचाबलय् जिं वचन ब्यूपति कि उइत प्वाः जाय्‌क नके धकाः वचन ब्यूपति थौं जिं पूरा याये माल। थौं जिं पूरा याये माल। छाय्? थ्व आः भोजन धुंकाः न्हिनय्‌सिगु पहरय् ला वसपोल वनी जुल। अले तप्यंक दनाः पात्र कया बिज्यात। पात्र कया बिज्यानाः लोसक भन्तेया क्वथाय् बिज्यात। लोसक, दँ, भिक्षा काः वने नु, नापं वना। नापं वनाः भिक्षा तःन्हु वने नु। तसकं खुसि जुल। थः गुरु नाप भिक्षा काः वने दयाः खुसि जुयाः, ज्यू भन्ते ज्यू, पात्र ज्वन। पात्र कयाः, चीवर पुनाः पात्र कयाः वन। सारिपुत्त भन्ते न्ह्यःने न्ह्यःने, लोसक भन्ते ल्यूने ल्यूने वन। नगरय् दुहां वन। नगरय् दुने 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 उखे फते दक्वं चाःहिल। सुनानं भिक्षा ब्यू मवः। वं थुइकल, जि ला भिक्षा कायेत न्यः जक दइम्हपति। आः जिं यानाः सारिपुत्त भन्तेत तक नं भिक्षा मन्त। न्हापा जि मांया प्वाथय् च्वनागुबलय् ला द्वःछि जिगु परिवारयात द्यां लात जिं यानाः। अनं वयाः पितिना हलं नं मां अबु द्यां लात जिं यानाः। अनं दक्व खँ थुयावल, सारिपुत्त भन्ते जिं यानाः वसपोल नं द्यां लाइगु जुल थौं ला धकाः सिल। तर सारिपुत्त भन्ते थः आचार्य गुरु जूगु कारणं यानाः नवाये मफु, सुंक च्वन। हला? अले सारिपुत्त भन्ते नं थुल। लोसकं यानाः जिं नं भिक्षा मन्त धाल धाःसा आः लोसक भन्तेत प्वाः जाय्‌क गय् यानाः नकेगु? हला? प्वाः जाय्‌क गय् यानाः नकेगु? अथे आपत परे जूबलय् आपत परे जुल। अले व आपत परे जूबलय् सारिपुत्त भन्ते नं ठ्याक्क ल्यूने स्वयाः, लोसक, छपिं बिहार बिज्याहुँ। पात्र ज्वनाः बिहार बिज्याहुँ। जिं भोजन कयाः हये। जिं भोजन दान कयाः हये। भन्ते, ज्यू ला। छाय्‌धाःसा सिल, दक्व खँ सिल। ज्यू धकाः व खालि पात्र ज्वनाः बिहारय् बिज्यात, थःगु क्वथाय् च्वन। अले सारिपुत्त भन्ते, व लोसक भन्ते वंसाकिं हे सारिपुत्र भन्ते दक्वस्यां खना, ए, झी अरहन्त भन्ते बिज्यात, सारिपुत्र भन्ते बिज्यात। वं नं, वं नं दान बी हल, व पात्रय् जाल। पात्रय् जाल। थःम्हस्यां भपा बिज्याना, हला? अले व पात्र छम्हय्सित, भन्तेपिं ब्वाँय् ब्वाँय् वने मज्यू। छम्ह मेम्ह उपासकयात थ्व विहारय् यंकि, विहारय् यंकाः लोसक भन्ते दु, लोसक भन्तेयात भोजन याकि धकाः व पात्र बियाछ्वल। ज्यू ज्यू धकाः वन। ज्यू ज्यू धकाः व पात्र ज्वनाः वन। अले जाय्‌क दु पात्रय्। वन, ब्वाँय् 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 वन। बिचय् चाहिँ नि थ्यंबलय् थ्व गन यंके त्यनागु वया ल्वःमन। गन वने त्यनागु, जि गन वने त्यनागु, थ्व सुनां ब्यू, थ्व पात्र सुनां ब्यू, छु यायेत ब्यू, ल्वःमन। का। भड्के जुल, गन वने त्यनागु, गन वने त्यनागु, भड्के जुल, वला उखें थुखें। का। गय् यानाः लुमंकेगु, गन वनाः लुमंकेगु। अथे जुल। अले सारिपुत्र भन्ते बिस्तारं बिस्तारं वं वं विहारय् वल। विहारय् वःबलय् लोसक भन्तेथाय् वन। लोसक भन्ते, छपिसं भोजन भपाय् बिज्याये धुन। भन्ते, भोजन ग्व? हँ? भोजन मथ्यंनि ला? मथ्यंनि भन्ते। का। जि फलांपति उपासकयात बियाहयागु। थन मवःनि भन्ते, थन मवःनि। का। फय्‌क स्वल, घडी ला मरु, घडी पाला वनिन। घडी पाला वनिन, 12 बजे नाघे जुइन, हला। अथे जूबलय् आपत परे जुल, का छु याये। हट्टपट्ट नं चाहिँ नि ब्वाँय् वन, पात्र ज्वनाः, हला। पात्र ज्वनाः ब्वाँय् वन, गन वन? महाराजथाय्। प्रसेनजित महाराजथाय् वन। महाराजथाय् वन। भन्ते, अरहन्त भन्ते बिज्याःसाथं आसन बिल। आसन बियाः भन्ते, भोजन तुरुन्त वल। ला, बांबांलाःपति साःगु साःगुपति भोजन जाय्‌क वल। जि वनाः छ्वये, भोजन दान कयालि अनं फटाफट विहारय् वन। विहारय् वयाः लोसक भन्ते, भोजन भपाय् बिज्याहुँ। हला, फ्यतुल, फय्‌क फ्यतुल, मला, फय्‌क पात्र काल, हला, फय्‌क कयाः भोजन भपाय् बिज्याहुँ। फय्‌क पात्र कायेत स्वल। काये मते, छं काये मते। न, भोजन न। भन्ते, छपिनिगु ल्हातय् पात्र, छपिं गुरु, गुरुया ल्हातय् पात्र तयाः जिं गय् यानाः भोजन याये? भोजन या, भोजन या। छौं लागि हयागु खः, जिं काये धुन, छौं लागि हयागु खः। भन्ते, बिया बिज्याहुँ। मखु, छं काये मते, छं काये मते, थुके तुं न, थुके तुं का। मखु भन्ते, बिया बिज्याहुँ। सीके धुंकल, निम्हय्‌स्यां नं स्यू। हला, मखु भन्ते, बिया बिज्याहुँ। जितः न्ह्याक्व दःसां जितः थजु, ठीक जु, जि ठीक जु। मखु, मखु, आमथे याये मते। छं का। ज्यू, थुके तुं का। आः छं अय्‌नं बिस्मात चाये मते। गुरु खः, बिस्मात चाये मते। छं का। ममरु, ममरु, बिस्तारं ल्हाः वन। हला, कयाः ख्वबि प्याहां मवः। छप्ति अरहन्त जुइ धुंकूपति। हला। फय्‌क गुरुया ख्वाः स्वइ। हानं काइ, हानं काइ, हानं काइ। प्वाः जाय्‌क नल। भन्ते, जितः प्वाः जात, जाल। ज्यू, प्वाः जाल, प्वाः जाल, ठीक जुल? ठीक जुल। सारिपुत्र भन्ते तसकं हे खुसी जुल। ज्यू शिष्य, जिं मचाबलय् वचन ब्यू, जिं छन्त प्वाः जाय्‌क नके धकाः वचन ब्यूपति जिं थौं पूरा याना। तसकं हे सन्तुष्टि जुल, आनन्दित जुल। अले जिन्दगीलय् पहिलोपल्ट गुरुया प्रेरणां, गुरुया आशीर्वादं, गुरुया ल्हातं हे भोजन प्वाः जाय्‌क नये दत। तसकं खुसी जुल। अले अन दन सिधल। सारिपुत्र भन्ते थःगु क्वथाय् बिज्यात। अले भचा लिपा लोसक भन्ते परिनिर्वाण जुल। वसपोल जीवन कथा थुलि हे खः, तर अरहन्त जुइगुपति क्षमता दुम्हपति वसपोल मनुष्य जीवनय्, थ्व मनुष्य जीवनय् जन्म कयालि अरहन्त जुइगुपति क्षमता दयाः अरहन्त जुइ धुंकूम्हपति हे अय्‌नं अरहन्त जुइगु क्षमता दुम्हपति मनूया हे प्वाः जाय्‌क नये मखंगु कारण छु खः? न्यनाबिज्याहुँ। वसपोल भन्ते न्हापाया जन्मयापतिलि, न्हापाया जन्म। सिधइन, सिधइन, सिधइन। सिधइन। न्हापा। न्हापा काश्यप बुद्धया पालय् वसपोलं मनू हे जन्मे जुया, मनू हे जुया जन्मे जुया बिज्यात। अले अबलय् लाक बुद्धयाथाय् वना, बुद्धयाथाय् वना, चीवर पुना, भिक्षु नं जुल। न्हापाया जन्मय्, न्हापा यक्व हे जन्म न्ह्यःयागुति, अबलय् लाक भिक्षु जुया, हला, काश्यप बुद्धया पालय् भिक्षु जुया। अबलय् लाक भिक्षु जुया, अले अन भिक्षा काः वंबलय् गामय् वना भिक्षा काः वन। गामय् वना भिक्षा काः वन। अले गामय् छम्ह उपासिकां नं भन्ते छम्ह वय्‌सातिं पात्र ज्वना, भन्ते, छपिन्त भोजन जिथाय् छेँय् धकाः पात्र ज्वना वना छेँय् चाहिँ भोजन। अले व उपासिकां नं, भन्ते, छपिं थन हे च्वना बिज्याहुँ, जिं थन व्यवस्था याये। छगू चाहिँ कुटी दय्‌का बी। छपिं थन हे च्वना बिज्याहुँ। भोजन मदइबलय् जिं भोजन याके छपिन्त। न्ह्याबलें नं भोजन जिं याके धकाः वचन बिया। अले भन्ते ज्यू ज्यू, अन हे तुं च्वना बिज्यात, व हे गामय् च्वना बिज्यात। अले लिपा समय बिते जुया वन, महिना बिते जुया वन। अले छन्हु दिनय् मेम्ह पति श्रीनाश्रव भन्ते, श्रीनाश्रव भन्ते, अरहन्त भन्ते, अरहन्त जुइधुंकूगु पति भन्ते, व हे गामय् भिक्षा काः वल। अले व हे उपासिकां खन, खंबलय् थय्‌क स्वल, ओहो, न्यासि वनाच्वंगु पति चाल, ख्वाःयागु पति रूप, उयागु दक्व स्वःबलय् ला अवश्य नं श्रीनाश्रव भन्ते खः थ्व। अवश्य नं अरहन्त जुइधुंकूगु पति भन्ते खः। ओहो, तसकं स्वां ह्वल। अरहन्त जुइधुंकूगु पति भन्तेयात भोजन दान यायेगु इच्छा यात। भन्ते, छपिं जिथाय् भोजन बिज्याहुँ धकाः पात्र कयाः छेँय् यंकाः भोजन यात। ला, भोजन यात। भन्ते, छपिं फलांपति कुतिइ च्वना बिज्याहुँ। अन मेम्ह पति छम्ह भन्ते नं दु, अन नापं तुं च्वना बिज्याहुँ। ज्यू धाल। वना हिना च्वं वन। अन च्वंबलय् अले उगु न्हापांम्ह पति भन्ते खः नि, उ भन्तेया चित्त दुःख जुल। आः थ्व वयाः जिगु मान सम्मान थ्वं लाका यंकेगु जुल। हला? थ्व वल, जितः आः गु थन मान सम्मान दु खः, व दइ मखुत। अथे जुयाः थ्व ला थुइत ज्याथें यानासां थन छ्वये माल धकाः बिचाः यानाच्वन। अले कन्हय् खुन्हु चाहिँ नि, कन्हय् खुन्हु ध्यान यानाच्वंम्ह पति भन्ते, अले व पुलांम्ह पति भन्ते दनादिना, व चाहिँ नि अन पिहां वन, थः याकःचा जक भोजन। व उपासिकायाथाय् भोजन वन। उपासिकायाथाय् भोजन वनालि अन भोजन काल। भोजन अन नल। तर उम्ह पति भन्ते मवः। हला? मवःबलय्, अले व भोजन यावंबलय् हे, भोजन यावंबलय् व उपासिकां न्यनी धकाः वं छु यात? घन्टी थात। लुसिं टाक टाक यानाः घन्टी थाल का, स्वकः। ट्याङ, ट्याङ, ट्याङ। लुसिं थाना। अले अन लुखाय् वन। लुखाय् वनाः नं, वं नं हानं लुखाय् नं टाक, टाक, टाक यात। आः अरहन्त जुइधुंकूम्ह पति भन्ते नं ला दक्वं स्यू। तर व सुंक च्वना बिज्यात। अले अन वयाः उपासिकां नं न्यंसा ला धाये दत, जिं घन्टी नं थानागु खः, लुखाय् नं वनाः टाक टाक यानागु नं खः। आः वसपोल ध्यान यानाच्वन, छु याये? ध्यान यानाच्वंम्हसित जिं उलि ला यायेगु खः, अथे जुयाः वया धाल। अय्‌सा छपिसं यंका बिज्याहुँ, वसपोलयात नं भोजन याना यंका बिज्याहुँ धकाः वसपोलयात गु आः के भन्तेत नकूगु खः, वया वया तुं पात्रय् तयाबिल। ला पात्रय् तयाबिल, अले अन ज्वना वन। आः ज्वना ला वने माल। हला? ज्वना ला वने माल। ज्वना वन। अले लँय् बिचय् लाक छु बिचाः वल धाःसा, थ्व भोजन जिं उइत बिल धाःसा ला, थ्वयां साःसाःगु पति, व ला पलखय् थुइ, जिं थुइत बी मखु। अले वं चाहिँ नि थन हे प्वंका थुइगु धकाः थय्‌क बिचाः यात। हानं खिचां नइच्वनी, मेपिन्सं खनाच्वनी, थ्वयां ह्वार ह्वार बास वःगु पति, हँ? अले थ्व देय् गथे धकाः न्यनीबलय् ला फलांम्ह पति भन्ते नं वांछ्वये धुंकल धकाः सिल धाःसा ला जितः ला बर्बाद जुइ जुल, मजिल। अले हानं अन गाः म्हुयाःसां तये थिके धकाः बिचाः याइ। गाः म्हुयाःसां जिं तये थिके। खिचां ला हानं ए ए याइ नि, हानं व नं मजिल। अले व वं बुँया द्यां द्यां, बुँया द्यां द्यां नं वनाच्वन। अले किसानतय्‌सं अन थाय् व झारपात दक्व मुंका मांकाः च्याकातःगु, च्याकाः इपिं छेँय् वने धुंकल। हला? अले व च्याका तयातःगु थासय् ह्वाना ह्वाना च्यानाच्वंगु थासय् थय्‌क बिचाः यात, ओ, थ्व भोजन थ्व हे मिलय् प्वंका बी। व दक्व च्यानाः भस्म जुयावनी, सुनानं सी मखुत धकाः अय्‌यां मतिलय् तयाः खुरखुर वनाः व चाहिँ नि प्वंका बिल। दक्व दक्व सरे सरे यानाः प्वंका बिल। अले वन, खुरखुर वन। का, आः ला थिके जुल नि। आः थ्व भन्ते च्वनी स्वये का। अय्‌यां बिचाः यानाः वन। अन वंबलय् सिल। अले अन वन। अले अन वया। अले व चाहिँ नि, अले अन वया। न्यनाबिज्याहुँ। अले अन कुटिलय् वन। कुटिलय् वनाः ठ्याक्क भन्ते च्वः वंबलय् भन्ते मरु। कुटि चाः, मला, भन्ते मरु, ध्यान यानाच्वं, ए, गन वन? उखें थुखें स्वः वन, भन्ते मरु, का, का भन्ते मरु। ल, छु याये, छु याये, सुंक च्वन। भन्ते नं ला दक्वं खँ सियालि, थन च्वने मजिल धकाः त्वःताः वसपोल तुरुन्त मेथाय् वनाः बस भोजन यानादिल, मेथाय् वन। व हे अरहन्त जुइ धुंकूम्ह भन्तेयात भोजनय् मबिसे, भोजन कयाः तक नं, मला, भोजन बी धकाः कयाः तक नं, वयाः तक नं, अज्याःगु किसिमं चाहिँ नि व भोजनयात वांछ्वया च्याका छ्वःगु पाप याःगु कारणं यानाः वं कैयौं नरक लोक यानाः नं, अझ वं मनुष्य लोक, मेमे लोकय् वनाः नं खिचा जुयाः जन्मे जुल, पशु जुयाः जन्मे जुल, नये मखंका च्वन। नये मखंका गंसि। अज्याःपिं खिचात नं दु। उके अज्याःपिं अथे जुयाः उपिं का पाप याःगु कारणं यानाः व चाहिँ नि वसपोलं ब्वः यात। साधु। साधु, साधु, साधु। पहिला न्यंचा न्यंचिने तया हइसा, दान छकः याये माःगु दु पहिला। ज्यू, ज्यू, ज्यू। एकछिन, एकछिन। भोजन दान छकः यानादिसँ। भोजन दान। दान यानादिसँ। भन्ते, भन्ते, इमं, इमं, ससूपव्यञ्जनं, ससूपव्यञ्जनं, भोजनं, भोजनं, दानं, दानं, आसवक्खया, आसवक्खया, वहं होतु, वहं होतु, इमं, इमं, ससूप, ससूप, व्यञ्जनं, व्यञ्जनं, भोजनं, भोजनं, दानं, दानं, निब्बानस्स, निब्बानस्स, पच्चयो होतु, पच्चयो होतु, इमं, इमं, ससूप, ससूप, व्यञ्जनं, व्यञ्जनं, भोजनं, भोजनं, दानं, दानं, सब्बे सत्ता, सब्बे सत्ता, सुखिता भवन्तु, सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णं सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बाण सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। अझै 5 मिनेट नि। भिनेगु लाभय् नामय् न्ह्याथाय् जन्मे जुइ नं, मगाः मचाः थाय् जन्मे जुयाच्वंगु अवस्थाय् नं झीसं यानागु पुण्य। सह सब्बेहि ञातिभि राजतो वा चोरतो वा मनुस्सतो वा अमनुस्सतो वा अग्गितो वा उदकतो वा पिसाचतो वा खाणुकतो वा कण्टकतो वा नक्खत्ततो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असन्दिट्ठितो वा असप्पुरिसतो वा चण्ड हत्थि अस्स मिग गोण कुक्कुर अहि विच्छिक मणि सप्प दीपि अच्छ तरच्छ सूकर महिंस यक्ख रक्खसादीहि नानाभयतो वा नानारोगतो वा नाना उपद्दवतो वा आरक्खं गण्हन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। पणिधानतो पत्थाय तथागतस्स 10 पारमियो, 10 उपपारमियो, 10 परमत्थपारमियोति समतिंस पारमियो पञ्च महापरिच्चागे लोकत्थचरियं यतत्थचरियं बुद्धत्थचरियन्ति तिस्सो चरियायो पच्छिमभवे गब्भोबकन्तिं जातिं अभिनिक्खमणं पधानचरियं बोधिपल्लङ्के मारविजयं सब्बञ्ञुतयानपटिवेधं धम्मचक्कपवत्तनं नवलोकुत्तरधम्मेति सब्बेपीमे बुद्धगुणे आवज्जेत्वा वेसालिया तिस्सु पाकारन्तरेसु तियमरतिं परित्तं करन्तो आयस्मा आनन्दथेरो विय्युकारुञ्ञचित्तं उप्पट्ठपेत्वा कोटिसतसहस्सेसु चक्कवाळेसु देवता एसानं पटिगण्हन्ति यञ्च वेसालिया पुरे रोगामनुस्सदुब्भिक्खसम्भूतं तिविधं भयं खिप्पमन्तरधापेसि परित्तं तं भणामहे। यानीध भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि व अन्तलिक्खे सब्बेव भूता सुमना भवन्तु अथोपि सक्कच्च सुणन्तु भासितं। तस्मा हि भूता निसमेथ सब्बे मेत्तं करोथ मानुसिया पजाय। दिवा च रत्तो च हरन्ति ये बलिं तस्मा हि ने रक्खथ अप्पमत्ता। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सग्गेसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदम्पि बुद्धे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। खयं विरागं अमतं पणीतं यदज्झगा सक्कमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्थि किञ्चि इदम्पि धम्मे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं बुद्धसेट्ठो परिवण्णयि सुचिं समाधिमानन्तरिकञ्ञमाहु समाधिना तेन समो न विद्यति इदम्पि धम्मे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। ये पुग्गला 1000 पसत्था चत्तारि एतानि युगानि होन्ति। ते दक्खिणेय्या सुगतस्स सावका एतेसु दिन्नानि महप्फलानि। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। ये suppayutta मनसा दळेन निक्कामिनो गोतमसासनम्हि। ते पतिपत्ता अमतं विगय्य लद्धा मुधा निब्बुतिं भुञ्जमाना। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यथेन्दखीलो पटविस्सितो सिया चतुब्भि वातेहि असम्पकम्पियो। तथोपमं सप्पुरिसं वदामि यो अरियसच्चानि अवेच्च पस्सति। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। ये अरियसच्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्ञेन सुदेसितानि। किञ्चापि ते होन्ति भुसं पमत्ता न ते भवं अत्थममादियन्ति। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सहावस्स दस्सनसम्पदाय तयेसु धम्मा जहिता भवन्ति। सक्कायदिट्ठि विचिकिच्छितञ्च सिलब्बतं वापि यदत्थि किञ्चि। चतूहपायेहि च विप्पमुत्तो छ चापि ठानानि अभपक्कातुम्। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। किञ्चापि सो कम्मं करोति पापकं कायेन वाचा उद चेतसा वा। अब्बवसो तस्स पटिच्छादाय अब्बवदा दिट्ठपदस्स वुत्ता। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। वनप्पगुम्बे यथाफुसितग्गे गिम्हानमासे पठमस्मि गिम्हे। तथोपमं धम्मवरं अदेसयि निब्बानगामिं परमं हिताय। इदम्पि बुद्धे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। वरो वरञ्ञू वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेसयि। इदम्पि बुद्धे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। खीणं पुराणं नवनतिसम्भवं विरत्तचित्ता अयतिके भवस्मिं। ते खीणबीजा अविरुळ्हिच्छन्दा निब्बन्ति धीरा यथायं पदीपो। इदम्पि सङ्घे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यानीध भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि व अन्तलिक्खे। तथागतं देवमनुस्सपूजितं बुद्धं नमस्साम सुवत्थि होतु। यानीदँ भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि व अन्तलिक्षे। तथागतं देवमनुस्सपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु। यानीदँ भूतानि समागतानि भुम्मानि वा यानि व अन्तलिक्षे। तथागतं देवमनुस्सपूजितं संघं नमस्साम सुवत्ति होतु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं। साधु, साधु, साधु। झी मदये धुंकूपिं गुलि नं दु। झी आः न्ह्यःने न्ह्यःने नकतिनि नकतिनि मदु धुंकूगु ला। वसपोलपिं मदये धुंकूपिं गन जन्म जुल झीसं मस्यू। झीसं भगवान बुद्धयात विश्वास यानागु, व हे विश्वास यानागु आधारं भगवान बुद्धं धयादी कि वसपोलपिनि थःगु थःगु कर्म अनुसारं जन्म जूगुनि। झी नं कर्म अनुसारं जन्म जूगुनि खः। धन्य झी चाहिँ नि नयेगु त्वनेगु पुनेगु दक्वं चूलानाच्वन। मनुष्य जन्म जुयाः नं थ्व नयेगु त्वनेगु पुनेगु च्वनेगु मदुपिं नं कयौं कयौं दु। इमिगु थःगु कर्म। नये मखंका च्वंपिं कयौं हे दु। पशुतय्त ला त्वःताये छ्व। मनूतय्गु नं अज्याःगु कर्म। गज्याःगु कर्म नं दु। जन्म जुइसातकिं सलाम, अज्याःगु नं कर्म दु। जन्म जुइसातकिं मांयागु प्वाथय् च्वनाः, मांयागु कोखय् च्वनाः थथे यानाः फ्वना जुइमाःगु, व नं कर्म दु। ला, झीसं मस्यू, झी थःथितिपिं मदये धुंकाः गन वन। मदये धुंकूगु जक स्यू, मेगु लोकय् वं व नं स्यू। तर गय् यानाः च्वंच्वन ले, गथे च्वंच्वन ले? झीसं दुबलय् ला झीसं सेवा याना, झीसं पुण्य कमय् याना, थः मस्त जूगु कारणं याना। मां अबुयात सेवा याना, थःथितिपिन्त नं सेवा याना। हला। तर मदये धुंकाः चाहिँ नि आः बाकि दनिगु भगवान बुद्धं धयाबिज्यात कि थ्व पुण्य छगू त्वःताछ्व। झीसं गरिबपिन्त, भन्तेपिन्त दान याइ, थःम्हस्यां पहिला कमय् यानातिनि। व कमय् याःगु धिबा दान बीबलय् थःके फुनावनी, तर पुण्य फुइ मखु। गथे मैनबत्तीलय् मेगु मैनबत्ती च्याकेबलय् फुइ मखु, अथे तुं थ्व पुण्य चाहिँ नि झी न्ह्याक्व दान या, झन उल्टां चाहिँ नि जिं थथे यानाः दान यानागु दु धकाः मनय् तयालि सन्तुष्टि काये फइ। व सन्तुष्टि काःगु अज्याःगु वृद्धि याना यंके फत धाःसा खिचात आपत परे जूसां नं उइत नं मदत याइ। मनूतय्त ला चाहिँ नि याइ याइ जुया जुल, खिचातय्त, पशुतय्त तक नं थः लहिना तइपति मखुसां नं बिस्कुट सां छकूचा नकः यंके मास्ति वइ। व छगू पुण्य हे खः। इमिसं दय्काः नये मसः, न्हिनकाः नं नये मसः। न्हिप्यं संकाः न्ह्यःने जक वः खनी, उलि हे जक झीसं बाकि नयेपति खः। अथे जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ नि थ्व गु पुण्य खः, थौंया दिनय् झी थन दक्व सकलें चाहिँ नि न्ह्यःने दुगुपति अवस्थालय् झी सकसियां नं चाहिँ नि अज्याःगु चित्तयागुपति गु पुण्य जागृत यानाः चाहिँ नि पुण्य कमय् यानागुपति खः। व सकसियां दुगुपति जुल। व सकसियां दुगुपति छकलं हे छगू हे सासः नं, छगू हे चाहिँ नि गाथा नं झीसं पुण्यानुमोदन याः वने। पुण्यानुमोदन। यानि कि मदये धुंकूपिन्त पुण्य त्वःता छ्वये। आः झीसं उके पुण्य त्वःतेबलय् गु गाथा ब्वने दु, व गाथा ब्वने सःपिन्सं ब्वना बिज्याहुँ। यदि ब्वने मसःसा नं चित्तं चाहिँ नि वसपोलपिन्त लायेमाः। अझ उलि जक मखु, कयौं मेगु लोकय् च्वंपिन्त नं, इमित नं पुण्य लायेमाः। इपिं नं व दुःख चक्रं नं मुक्त जुइमाः। झीगु नं जिन्दगीलय् दुःख दु नि, कयौं दुःख दु नि, उकिं मुक्त जुइ चाहे जू नि। मला, गबलें गबलें गयौं दुःख वइ, तसकं आपत विपत परे जुयाः वाथा वाथा कनाः ह्वाँय्। व पुण्यानुमोदन यायेबलय् गु व चाहिँ नि अन बाटा तइ। अले बाटाय् बिचय् नं खँल्हा सः तइ कि व कि। अले झीसं लः हाय्की का ला। पाठ ब्वनी, भन्ते नं ब्वनी, अले मेपिन्सं नं, सःपिन्सं नं ब्वनी। अले व छाय् पाः ले सा? लः हे छाय् माः ले सा? न्हाचः जिं धया व लः पवित्र। लः पवित्र धकाः धायेबलय् व लःया चाहिँ नि चिजय् गुणधर्म स्वभावय् झीत दक्वसित सफा यानाः व लः फोहर जुइ। लःया अज्याःगु गुणधर्म स्वभाव दु। आः व हे लःयात झीसं व अन हाय्कीबलय् व तइपति खः, हला? मखु, पिने, पिने। पसः न्ह्यःने। सुया? मत सही। ए। व चाहिँ नि अन जल थथे यानाः हाय्केबलय् व खोला छाय् तःगु? अले अन वया बाटा छगः तइ, व छाय् तःगु? लखं हाय्काः चाहिँ नि व खोलायात जाय्क तइ। व छाय् धाःसा छगू निमित्त माः। झी छुं नं ज्या यायेत निमित्त माः। ध्यान च्वनेबलय् सासःयात स्वइ, सासः निमित्त का। सासः तरे याये मखु नि, चित्त नि, चित्त सफा यायेगु लागि सासः स्वये माल का। होला। सफा यायेगु चित्त खः। तर भगवान बुद्धं धयाबिज्यात कि सासः स्व, दुहां वःपति सासः, पिहां वःपति सासः। व दुहां वःपति सासः छगू जीवन खःसा पिहां वःपति व मृत्यु खः। गु दुहां वःपति सासः जीवन खः, थःगु जीवन थःमिसां स्व। मांया प्वाथं पिहां वयेसातकिं हे सासः धाइ, धयातःगु दु अन्नपानेया शरीर। अवश्य नं खः अन्नपानेया शरीर, तर अन्नपाने बल्लाः ला कि सासः बल्लात ले? मांया प्वाथं पिहां वयेसातकिं ला सासः ल्हायेमाल मखु ला? उइत नकाः म्वाकूगु ला मखु नि। पहिला सासः ल्हाकाः तिनि ला उइत म्वाकूगु खः। अले व हे सासः अन्तिम अवस्थालय् सीत्यंबलय् व हे त्वःफ्यनाः तिनि ला सीगु खः नि सा। नयेगु मखनाः सीगु खः ला? मखु नि। सासः त्वःफ्यनाः सीगु खः। व सासः नं साथ गबलय् तक बिल ले? मांया प्वाथं नं पिहां वयाः अबलय् नं निसें मृत्यु मजूतले तिनि वं साथ बियाच्वंगु दु। व हे साथ ब्यूम्हय्सित स्व। छगू जीवनय् साथ बियाच्वंगु दु व सासः नं। उइत हे सासःयात स्व। त्वःफिके मते। व सासः दुहां वःपति थःगु जीवन खःसा पिहां वःपति मृत्यु खः। खः कि मखु? सिरखं छकः भ्वाप्प त्वपुनाः द्यनेबलय् अन दुने ला सासः दु नि। लिपा ला उकुस मुकुस जुयाः सासः अथें जुइ। अले ह्वः छकूचा माल मखु ला? ह्वः छकूचा दय्सां आनन्द। दुने सासः दय्क दय्क नं व सासः चाहिँ नि ज्यालय् मजुल धाःगु खः। हला? अथे जुयाः भगवान बुद्धं नं दुहां वःपति सासः जीवन खःसा पिहां वःपति मृत्यु धकाः धयातल। थौंकन्हय् वैज्ञानिकतय्सं नामाकरण यानाबिल। दुहां वःपति सासः अक्सिजन हं, पिहां वःपति कार्बन डाइअक्साइड हं। भगवान बुद्धं ला अबलय् नां तयाबिया धुंकल नि। वैज्ञानिकतय्सं मेगु नां तयाबिल, छुं फरक मदय्। तर थ्व न्हापांनिसें चले जुया वइच्वंपति, लिपा तक नं चले जुइपति, थ्व हे प्रकृतिया धर्म खः, व प्रकृतिं नं झी पिहां वने फइ मखु। व प्रकृतिया धर्म अनुसारं झीसं ज्या यानाकेमाः। तर अज्ञानतां नं चाहिँ नि मनूतय्सं छु यात? द्यःथाय् वनाः चाहिँ नि पशु बलि, मला, खा बलि, छु छु बलि, छु छु बलि का। वं छु धर्मय् याये धकाः याःगु खः नि? धर्मय् याये धकाः याःगु मखु ला? तर उइके ज्ञान ला दु, बोधि ज्ञान मदु। भगवान बुद्धं नं ज्ञान दय्काः ज्या चले मजू, थःगु बोधि ज्ञान जागे या। बोधि ज्ञान गय् यानाः ले, गय् यानाः ले? थ्व उदाहरण आःयापति सन्दर्भय् न्हापा ला वैद्य धाइ, थौंकन्हय् डाक्टर धाइ, मला। डाक्टरतय्सं ज्ञान बढे यानाः हे डाक्टर जू मखु ला? खः नि। ज्ञान बढे यानाः, प्र्याक्टिकल यानाः व डाक्टर जुल। सानय् छगू उइ ज्या छु? बिरामी जाँच यायेगु मखु ला? बिरामी जाँच यायेगु खः, जिं तसः यानागु सिल ला। व बिरामी जाँच यायेगु, बिरामी वल। बिरामी वइबलय्, थन जाँच याइबलय्, छं अय्लाः त्वने मज्यू, चुरोट त्वने मज्यू, अय्लाः त्वन कि थय् जुइ, अय् जुइ, सेला खतम जुइ, चुरोट त्वन कि फोक्सो खतम जुइ, थय् जुइ, अय् जुइ धकाः बिरामीतय्त धाइ। तर थः पार्टी वनेबलय् ले ज्ञान दुम्ह पति मखु ला व? ज्ञान दुम्ह पति पार्टी वनेबलय् धेधे चुका वल। चुरोट नं त्वन। अय् ज्ञान ज्यालय् मजू। बोधि ज्ञान जागे या झीसं। व बोधि ज्ञान जागे यानाः सीकि कि थ्वगु चित्तया विकार खः। व विकारयात हटे यायेत व सासः स्वयेमाः। विकार गन हटे याये? चित्तलय्। चित्तलय् स्वये धाःगु पति मखु। चित्तलय् स्व धकाः धाःगु पति मखु। वयेमाः वल, बल्ल तिनि बल्ल तल्ल थन वल। अथे तुं चित्तलय् दुहां वनेत पहिला सासः यु। सासः यु धकाः चाय्कि पहिला। धाःगु छु धाःसा ध्यान अन या। व सासः खः, छगू जीवन खः। थःगु जीवनयात छं स्व ले, छाय् पिने पिने व फलांपति मनू मभिं का, वं द थय् धाःगु का, व अय् धाःगु का। वं थय् धाल, अय् धाल धकाः व धाःगु पति स्वीकार यानाः काल कि खतम। स्वीकार याःम्ह सु? थः मखु ला? कर्पिसं ब्वःबिल थःत। व थ्व फलांपति ढिस्कांपति बांमलाः का धकाः ब्वःबिल। व ब्वःब्यूगु पति नये मते ले? काये मते। ब्व नयेगु पति भाग नि। मखु ला, ब्व, ब्व। व ब्व जक काये मते ले? मखु ला? सुनां ब्यूगु खः, वं हे नइ। सुनानं ब्वःबिल, सुनानं छुं धाल धकाः व काये मते। जब उइत काइ नि, अले उइत वाथः कन, नये मयल, द फलांम्हस्यां थय् धाः, कासेले जिं कने। व कयाः वाथः कन मखु ला? काये मकाःसा ला वाथः कने हे मखु। भगवान बुद्धं अय् चिजया धयातल कि गथे कि थनंनिसें असनय् तक वनेमाल का। थनं असनय् तक वनेबलय् झीसं यक्व हे मनूत खं का। वइच्वंपिं नं खं, वनाच्वंपिं नं खं। मोटर नं वइच्वंगु दु, मोटरसाइकल नं वइच्वंगु दु। झीसं नं चिला नं ब्यू दु। मोटरसाइकल नम्बर गुलि खः, जिं चिला ब्यूगु पति मोटरसाइकल नम्बर गुलि खः, ह्याउँगु ला कि वाउँगु धकाः स्वया ला? सुनानं मस्वः। मनूत वइच्वंगु दु, म्हस्यूम्ह खः ला, म्हमस्यूम्ह खः ला, थय्क स्वया ला? मस्यू। मनू वइच्वंगु नं स्यू, मोटरसाइकल वइच्वंगु नं स्यू, लँचिलं नं स्यू, दक्व हे स्यू। तर झीत मतलब मदु। झीसं ग्रहण याना मखु। होला। मनूत उलिमछि वइच्वंगु दु, झीत मतलब मरु। झी असनय् वना, ल्याहां वया, खुरपु वया। अथे तुं हे सुनानं ब्वःबिल धाःसा काये मते। होला। काये मते। काये मखु धाःसा ला मतलब हे मन्त। सुनां सुनां थुलि याये फत, व मनू मुक्तिया क्षेत्रय् वनेत न्ह्यःने लात धकाः सी। आः बाकी दनि छु ले? उलि ला जुल का। आः बाकी दनि छु? छिकपिन्सं पासा यानातःपिं, झीसं पासा यानातःपिं पासा, सिक्क मिलय् जूपिं पासा सुम्ह त्वःती? भगवान बुद्धं धयाबिल कि सिक्क मिलय् जूपिं पासा गुम्हेस्यां थःत आपत परे जुइबलय् ग्वाहालि याइ, उइत त्वःत स्व। उइत नये तुइ मते, वास्ता याये मते, स्वये मते। यदि व स्वम्हय्सित छं त्वःते फत धाःसा स्रोतापत्ति फलयात प्राप्त यायेत न्ह्यःने लात धकाः सीकि। स्रोतापत्ति गु मुक्तिया क्षेत्रय् लाइगु ति। उकिं आः व स्वम्ह पासा सु ले सा? पत्ता लगे यानाबिज्याहुँ। गुम्हेस्यां थःत तसकं हे मदत याइ। आपत परे जुइसाथं गनं वः गनं जुइ वः जुइक तुरुन्त तुरुन्त मदत याइ। सिक्क मदत याइ। व पासा सु ले? एकदमै मिलय् जूपिं सु ले? आः धाये कि सुनानं छ थ्याम्पट्टि मनू, आयाम्पट्टि छ ला थथे जुइमाः, अथे जुइमाः धकाः ब्वःब्यू ला, ल्वाः वल। ल्वाः वइबलय् सुनां साथ बी? झीत तं पिहां वइ नि। तं नं साथ मबिल ला? उइत ठीक या, ठीक या धाःगु का छु। वं धाय्‌का च्वनागु ला छ। उइत त्वःते मते छं। उइत ठीक या धाःम्ह सु? तं का। तं धाःगु छु? द्वेष। थ्व स्वंगू चिज पासा, गु छन्त पासा साथ बियाच्वंगु दु। राग, द्वेष, मोह। राग, द्वेष, मोह, उइत चबुक्क सुनां त्वःते फत, व स्रोतापत्ति फल प्राप्त यायेत अःपुल का। जब व त्वःते फइ मखु, तब अन हे अड्के जुल, वाथः कन, अले जा नं नये मयल, न्ह्यः नं मवल। उकिं व स्वम्ह पासा तसकं हे मज्यू। झीत ज्याला मजू। अथे जुयाः झीसं व त्वःते माः। जब व त्वःते फइ, तब झी चाहिँ नि आनन्द जुइ। अले सुनानं ब्वःबिसा, छन्त तं यात जिं दुकाइ ला? हँ? छ तं दुहां वइत सइ मखु ला? व मनू, ए, जिं अय्‌नं ब्वःबिया, हे, हँ, क। अले उइत ला वाथः कनाः सुंक वनी ला? मखु ला? हे, थथे याःम्ह ला, वनी। च्वने हे मखु। ओके, अयं शक्ति सीकल। अले अयं शक्ति दत कि छु जुइ? न्यना बिज्याहुँ। हला? अयं शक्ति दत कि, झीके अयं शक्ति दत कि, गु झीगु हे परिवारय् सुं नं सीत्यन धाःसा, सुं नं ख्वइ मखु का। बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ। छाय्? ख्वल धाःसा व सीत्यंपति मनू तसकं हे दुःखदायी जुइ। व त्वःताः ला वनी, शरीर ज्वनाः ला वनी मखु। झीसं न्हापा न्हापा धयातःगु दु, हंस त्वःताः वनी, आत्मा वनी, विभिन्न वनी। न्ह्यागु हे वनेमाले। त्वःताः वनीगु ला खत मखु ला? प्राण त्वःताः वनीगु ला खत नि। अले मेगु जन्म वनीगु नं झीसं विश्वास दु मखु ला? अले शरीर न्हापा सुर्र बुया वनीगु खः ला? मखु नि। शरीर थन हे त्वःताः सुत्तु वनीगु पति खः। अले व सुत्तु वनीगु पति छु ले धाःसा व गु खः, चित्त खः नि। व चित्त मेथाय् वनाः मेगु शरीर नाप जोडे जुयाः मेगु वं चाहिँ हानं सुरु याइ। व धाःगु खः। प्वाथय् च्वनीबलय् उबलय् लाक चाहिँ गु संसार जुइ, ठीक? अन थाय् लाक कयातःगु दु। आः व वनीबलय् थन झी चाहिँ तसकं ख्वइच्वन। ह्वाँय् ह्वाँय् च्वाँय् च्वाँय् ख्वइच्वन। मखु ला, एकदम हे अथे ख्वइच्वन धाःसा, ह्वाँय् ह्वाँय् ख्वइच्वन धाःसा, व अन पिहां वनीबलय् थ्व तरंगयात झीसं छु याना? दुःख, दुःख याना। ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः दुःख यानागु दु। हला। ध्यान याःथाय् आनन्द वइगु तरंग दुसा ख्वयेगु थासय् बांमलाःगु तरंग दु। खः कि मखु? गन मसान खः, अन झिझ्याःमिझ्याः दनि। खः कि मखु? अन तरंगय् अयाः, तरंगय् अयाः वाथावाथा कनेगु पति हे। हला। गनं न गनं नि झीसं मस्यू कि अन क्वय् चाहिँ गाडय् यानातःगु दु, मनू मिनू गाडय् यानातःगु दु। तर झीसं मस्यू का। अन वनाः झी थ्याक्क छकः च्वना, ए, थन छकः फिति, आनन्द फितु, वाथावाथा कनी। अन तरंग। यदि थःगु चित्त बल्लाःसा वाथावाथा कनी मखु हानं। थःगु चित्त बल्लाःसा वाथावाथा कनी मखु। अयाःम्हस्यां थी नं फइ मखु अयाःम्हस्यां। अयाःगुलिं उकिं भगवान बुद्धं धयाबिल कि चित्तयात बडो जतन याना तइति। थःगु बसय् तइति। उकिं ध्यानया विशेष महत्व। अले आः थन धाःगु कन्टेन्ट छु? व सीत्यंपति मनू थन हे न्ह्यःने च्वंपिं झीसं हे उइत नरकय् नं छ्वये फु, स्वर्गय् नं छ्वये फु। हां? थथे नं जुइ ला? भगवान बुद्धं धयाबिज्यात कि थःगु थःगु कर्म अनुसारं जन्म जुइ धकाः धयातःगु दु। तर हानं झी हे न्ह्यःने च्वंपिन्सं गय् यानाः वइत चाहिँ नि स्वर्गय् छ्वयेगु, गय् यानाः उलिके नरकय् छ्वयेगु। थ्व झीसं याये फु ला? अवश्य नं याये फु। गय् यानाः? यानाबिज्याहुँ। छम्ह मनू सीत्यन, हला, सीत्यन। अन थाय् लक यदि उइत नरकय् छ्वये मास्ति वल धाःसा, उइत ब्वःबी फु का ब्वःबी। अथें झी बिरामी मजूम्हय्सित नं ब्वःबिल धाःसा ला उइत तं पिहां वइ खः कि मखु? हला। ब्वःबिल, अय् थें यात धाःसा उइत तं पिहां वइ, न्ह्याम्हय्सित नं तं पिहां वइ वला। आः व ला मदये त्यंम्ह पति अथें उइत वाथा वाथा कनाच्वंगु दु। हला। अय्‌म्हय्सित चाहिँ नि ब्वःबी फु का ब्वःबिल, छ ला थ्याम्ह पति, थौं थ्यां स्यंकू, थौं जिगु धिबा थाय् यानाः नल, अय् यानाः यात, अथें। उइत तं पिहां मवइ ला। धिबा नइगु मरु, आः व धाये मरु। अले अय्‌बलय् सिक्क तं पिहां वःगु समयलय् वाथा वाथा कनाच्वंबलय् व प्राण त्वःतल धाःसा गन वनी? मखु थाय् वनी का। अन्तिम चित्त हे व हे खः। विद्यार्थीतय्सं आखः ब्वनी 1 वर्ष तक, गुगुं 2 वर्षया दु, गुगुं 4 वर्षया कोर्स दु, गुगुं 3 वर्ष, गुगुं 6 वर्षया कोर्स दु। होला। आः थन धाःगु उदाहरणया लागि 1 वर्षया कोर्सय् चाहिँ नि व विद्यार्थीं न्ह्याक्व हे मेहनत या, न्हिच्छि न्हिच्छि हे, होमवर्क यक्व हे या, न्हिच्छि न्हिच्छि हे ब्वनाच्वँ। अन्तिमय् 3 घण्टाया पति गु जाँच खः नि, व बांलाक बी मफुत धाःसा छु जुइ? खतम। खः कि मखु? अन्तिम 3 घण्टाया 1 वर्ष मेहनत याःपिं खतम मजुल ला? अथे तुं व न्ह्याक्व हे वं धर्म या, अन्तिमय् उइत ब्वःबी फु का ब्वःबिया उइत नरकय् छ्वल धाःसा नि वनी का मवनी? वया चित्त तसकं मभिन। अय्‌बलय् अले व ला नरकय् वनी जुल। ब्वःबीम्ह पति ला डबल नरकय् वनी। डबल नरकय् वनी। ब्वःबीम्ह पति डबल नरकय् वनी। गय् यानाः उयो नं उदाहरण बी। पुण्य दुम्ह नं ब्वःबिया नरकय् वन। नरकय् वन। व ब्वःबीम्ह पति झन हे नरकय् वनी। आः व गय् यानाः जिं वन धाये। आः पहिला आः उइत स्वर्गय् गय् यानाः छ्वये। थुइ धुंकल। सकसियां थुइ धुंकल। उइत गय् यानाः स्वर्गय् छ्वये। न्यनाबिज्याहुँ। उइत अयाम्ह मनुखं जक हे चाहिँ उइत स्वर्गय् छ्वये फइ। गयाम्ह कि मनू, उइ नाप हित चित्त मिले जूम्ह पति। व मनू वल, ए, छ बिरामी जुल ला? छ सीत्यन ला? छन्हु दिनय् जि नं सी मानि। जि नं सी मानि, छं चाहिँ जि नं लाइनय् च्वनागु दु। छं फलांबलय् 12 म्ह वनाः धर्म यानागु, कठिन दानय् वनागु, फय् वनागु, थ्यंगु यानागु, झीसं थथे यानाः धर्म यानागु, 12 म्ह मिले जुयाः हला, व खिचा समेत थथे यानाः यानागु, थथे, थथे, थथे। हरेकं यानागु खँ कन धाःसा व लुमना वयेसाथं उइत गय् जुइ? झी मस्त तसकं ह्वाँय् ह्वाँय् च्वँच्वं यानाः ख्वइच्वन, निम्ह मस्त ल्वानाः अयाः जुयाच्वन, ह्यय्‌का ह्यय्‌का उइत ह्यय्‌कल धाःसा व ह्यय्‌की ला कि मह्यय्‌की? हला। उइत ह्यय्‌के फु ला मफु? झी हे मनूतय्‌सं, झी हे परिवारं ह्यय्‌के फु। हला। झी मनूतय्‌त थथे यानाः ह्यय्‌के फुसा उइत नं अन थाय् लाक ह्यय्‌के। झी बिरामी जुयाच्वनीबलय् फलां थासय् वनाः छकः जाँच याः वँ ले स्व, अन थ्यंम्ह अयाम्ह तुरुन्त वनी व। हला। याना याना थासय् मजुयाः वाथवाथ कनाच्वंम्ह पति। अले अयां व चाहिँ त्वःत्यंबलय् वाथवाथ कनाच्वंबलय् अयां मदत याःसा मजुइ ला? 100% जुइ। छं थ्यंगु छं थः पुन्हि यात, छं थ्यंगु अथें यात, अयां यात धकाः झीसं अथें यायेबलय् व मनू अवश्य नं स्वर्गय्। आः स्वर्गय् छ्वःम्ह पति मनू नरकय् वनी ला? व नं भिं हे ज्या याःगु खः। व भिं ला थ्यंगु थ्यंगु झी परिवारय् खिचातय्‌त अयां पुण्य याःगु पति मखु। अन्तिम अवस्थालय् पुण्य यात कि व थें याःगु पुण्य मेगु पति मखु। आः थन नं छगू मेगु पति पुण्य याये जुइत्यंगु दु। व पुण्य छु धाःसा झी मदये धुंकूपिन्त, मदये धुंकूपिन्त झीसं पुण्य त्वःते छ्वयेगु। इपिं आश कयाच्वनी। जिगु ज्ञाति बन्धुतय्‌सं, मेपिन्सं ला याइ मखु का छकः, मखु ला? थ्यंगु स्यूपिन्सं जक पुण्य त्वःतीगु खः। जितः त्वःते हइ ला, पुण्य त्वःते हइ ला धकाः। झी मस्त पिने विदेशय् च्वंच्वन धाःसा इपिं अन च्वनीबलय् मां अबुयात चिन्ता मदइ। चिन्ता काःसां नं उलि वाथवाथ कनी मखुनि। जब उइत आपत परे जुयाः वं छकः मां धकाः शब्द पिकाइ, लुमंका हइ। अबलय् लाक धात्थें व वाथवाथ कनी। धात्थें व। दक्वसियां भोजन सिधयेगु खः? ए, साला 5 मिनेट अवकाश होला। जितः हे जूगु पति घटना। पासाया ससः किजा। धम्म देशना यायां यायां ला त्वःता हल, ध्यान याः वन, जुजुं जुजुं चाहिँ नि उयो गतिविधि पानु। अन उपति व दक्व पानु। उलि पाय्‌साथं मां नं पासाया ससः किजात। ला, उया मां नं न्हापा थ्व बाबुं द दाइगु। जिं छथु दाल धाःसा वं निथु दाइगु। न्हापा धाःगु गले मचाबलय् ला या। मखु, 28-30 वर्ष दये धुंकाः नं, हँ? 28-30 वर्ष दये धुंकूगु पति थः काय्‌नं मांनं चाहिँ नि तं पिहां वयाः वं ज्या याः मिले मजुल, मला, ब्वः बियाः नं मज्यू, छथु दाल धाल धाःसा मांनं तसकं दाइ ला? तसकं दाइ ला? दाइ मखु। दाल धाःसा निथु थ्यंसां द दाइ हं, ताःताःमिके हं, गय् स्याः वं दाइ हं। व खँ न्यनाबलय् झसंग वल। हे, 28-30 वर्ष दुम्हस्या मांयात दाइ। अले आः ले धकाः न्यनावल। आः नं दाः ला धकाः न्यनावल। आः ला तुति भाग्या वः हं। थःगु क्वथा थःम्हस्यां सफा याइ। गुलि पात। उ पाउ छु? चित्त पाउ। उइ चित्तं हे दाउ खः, चित्तं हे वं तुति भाग्या वः खः। वं थुइकल, जितः 9-9 महिना, 10-10 महिना गय् यानाः पाले यानाः सीकल, अनं वयाः थःगु खिच्वः हुकू नं सिल, थःत नये मखंबलय्, नये मसःबलय् नकू नं सिल, चिकं चाकं बुकं हरेकं पनि मलुकू दक्व सिल। अय् जब ज्ञान प्राप्त यात, तब वं तुति भाग्या। जिगु जन्मदाता, जिगु जन्मदाता, होला। जि अथे जुयाः थन न्हापा वइबलय् निपिसं थन चाहिँ गु धर्म यानालि कमय् यानातःगु सकसितं दत, जितः नं दत धकाः जिं वन। होला। वसपोलपिसं धर्म यानातःगु कारणं यानाः झीके दक्वसितं पुण्य फसफस वः। तःमां व सिमा च्वनीबलय् अवश्य नं चाहिँ फाइदा दु। होला। अथे अय् चाहिँ वसपोलपिनि धर्मय् झीत लाःगु खँ। जितः नं बरोबर हे चाहिँ थन धर्मया खँ कनी। गुकिं यानाः बस प्रेरणा दत। उखेम्ह चाहिँ ततःधंपिनि आः झीसं गु चाहिँ व पुण्य यायेगु सन्दर्भय् झीसं त्वःतसेंया पुण्य वसपोलपिन्त नं लायेमाः। अले जिं छगू चाहिँ लिपा धाये धकाः धयागु धाःसा छु लात? व हे छगू चाहिँ व पासाया ससः किजा, उया घटना छगू जूगु दु का। गय् घटना धाःसा, वं छकः चाहिँ जि लुम्बिनी मवनानि, जितः लुम्बिनी छकः यंकि का। जि ला बरोबर वने धुन। आः छ चाहिँ ग्रुप वनीबलय् जिं धाये का, मखु, म्हाः, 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 म्हाः। गुलि नाप म्हाः, दाइ नाप हे वने हं। गनं गनं तःधिकःम्ह दिदी नं इन्डिया वनाः जाल ड्युटीया सन्दर्भय् वनाः मास्टरया सुपरभाइजर नि। उकी चाहिँ वंबलय् अबलय् लाक जिं त्वःता वना। अले अथे जुयाः चाहिँ उकिं नं नाप वना। वना। अले वं चाहिँ जिं छु धाःसा नाइट बसय् वनेगु, डे चाःहिलेगु, नाइट बसय् ल्याहां वयेगु। जितः चाहिँ फुर्सद मरु धयां, मखु दाइ, मखु, मखु, अय् पवित्र थासय् वनाः प्यन्हु च्वनेगु हं। गन च्वनी, लजय् ला च्वनी होला। मखु, अन ध्यान केन्द्र दु नि, झीसं सेवा याये हं। मन गुलि पात। तसकं हे खुसी जुया। कमाल त ठीक जुल का, प्यन्हु लागि जि चाहिँ अथे याये धकाः, अन दक्वसित प्यन्हु लिपा तिनि वये जि, प्यन्हु चाहिँ अथे याये धकाः। प्यन्हु अन च्वनी धकाः वना, सुथय् थ्यन, दिदी उखेपट्टि वन, जिपिं निम्हं चाहिँ अन मायादेवी मन्दिर चाःहिला। अले गौतमी विहारय् लुखाय् लाक होटल पसः तयातःम्ह पति बुराबुरी निम्ह। बुराबुरी। अन भोजन याना का। अले उया न्ह्यःने ध्यान केन्द्रय् वनाः जिपिं थन सेवा याये प्यन्हु लिके, प्यन्हु तक। अहँ, ज्यू, ज्यू, ज्यू। अय्सा जिपिं छकः चाःहिले वये। हला, गुम्बा गुम्बा, अन मन्दिर मन्दिर, अन विहार विहार छकः चाःहिले वये। अन शान्ति स्तूपाय् नं छकः वना वये रे। हुन्छ, हुन्छ, जानुस्। वना। का धकाः वना। भचा वनाबलय् दाइ गुलि गुलि मानि धाल। हुंकन, हुंकन धाल ला। आ, भचा। हानं भचा वना, हानं त्यानु साल, हानं प्यत। लिपा नु धकाः धया। दाइ 49 वने मानि म्हाल हं। अय्सा ठीक जू। बहनी चाःहिले का। आः थन चाहिँ नाप नाप च्वंपिं कोरियन विहार, चाइनिज विहार, अन थाई विहार, इपिं नाप नाप दु नि। अन नं दक्व तारा गाउँ मला, तारा फाउन्डेसन, इपिं चाःहिले। दाइ नं व फोटो क्यनागु पति मखु ला? खः, फोटो स्वये धुन म्हाल। थन थें वइ छु ज्या ला जुल। थन ला जि कयौं पटक वया नि। उलि ल्याहां वनीगु ला धया। अले ध्यान केन्द्रय् प्यन्हु च्वनीगु ले म्हाल। जि छोटकरीं कनागु थन। ए, छंगु लागि हे जि वयो। थन ला जि कयौं पटक वये धुन नि। चाःहिले मखुत ल्याहां। फोटो स्वये धुन दाइ हं। हे? च्वँ न्या। म्हाल, म्हाल, म्हाल। फेतु, फेतु, फेतु रे। मखु, म्हाल, म्हाल। फेतु मखुत ला रे। वया वनीगु ला। छोटकरीं कने, ल्याहां वया। गेटय् थ्यन। का, भैरवया बस वल। बसय् च्वना वनी ला? अँ, वनी हो। बसय् टिकट कया। अन वया। होला। स्वयम्भुइ सुथय् थ्यन। नु, जिथाय् छेँय् वने, अले छन्त असनय् त्वःते। स्वयम्भू दलुइ वना, दलुं चाहिँ असनय् वनी हो। तप्यं, मप्यं, तप्यं। मां, बस पार्क वनी। हे तेरिका, बस पार्क वनेबलय् चाःहिले माल ला। मांबौ वनेत, असनय् मांबौ वनेत। मखु, अन वने। छं उखे नाखं च्वं। जितः मस्वः। हे, ति मखु नाप हे चाःहिले लात धकाः जि छेँय् वना। छेँय् वना जि सेभिङ याना। स्यनाच्वनाबलय् फोन वल, मोबाइलय् फोन वल। मांनं फोन याःगु जुइ का, जि प्यन्हु धकाः धयागु, खने जुइ का, मांनं खने जुइ धकाः, जि व वास्ता मयासें, जि ला थन अथे यानातःगु दनि, हला, ब्रोसिङ। अले व मोबाइलय्, हेलो धकाः धया। दाइ, जि छेँय् थ्यन, बा बेहोस जुल, याकनं वा, याकनं वा। छेँय् थ्यनाः नं बा बेहोस जुल। बेहोस जुल। थातां कुतुं वल। अले का, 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 अय्सा चाहिँ अन बिरहस्टले यंकि। अन यंकि, चाहिँ जि वल, जि वल। छ भिना जुइत चाहिँ छकः चाहिँ खबर छकः या। का जि वये वल, वये वल। काचाक्क वना, वये वल। छेँ तले थाहां वना। तले थ्यंक थाहां वना, सुं हे मरु। अले तले न्याचलं नं वया ततांपट्टि क्वहां वल। दाइ, जि तले स्वये नु, तले ला सुं नं मरु धकाः। आसे, आसे, जि हस्पिटल यंके धयागु, गुपति हस्पिटल यंकल खः, जिं फोन याना न्यने धकाः फोन याना। ला, फोन याना, ए, सुमन, छ गन धया? जि हस्पिटलय् बा मुन्त। थ्व घटना जितः जक जूगु मखु। कयौं झीसं अयाः खँ न्यनादिउ। झीत विश्वास दु या मरु, व घटना यानाः झीत विश्वास दु। गय् यानाः साल, उइत वा धाःगु मखु, अथे मखु। बौमिस्यां फोन याःगु मखु, मांमिस्यां फोन याःगु मखु। झन जि नाप वन धकाः ढुक्क हे जूगु खः। मखुम्ह नाप वंगु ला मखु। अथे जुयाः अयाः जुलं तबि नं घटनां नं अयाः रूप कयाबिल। जिं अन जबरजस्ती रोके याःगु जूसा दाइनं यानाः चाहिँ ख्वाः हे मखन। वनीम्ह ला वं हे वनी। धन्य जि बचय् जू। थ्व बचय् जूपति जिं चाहिँ व धयातःगु दु। शुद्धया लँय् वंपिन्त शुद्धं चाहिँ ज्या चले जुइ। शुद्धया लँय् वंपिन्त शुद्धया ज्या चले जुइ। आः झी ध्यान यात धायेवं तुं चित्त सफा जुइपति मखु। चित्त सफा याःपति कारण दु। व कारणयात पत्ता लगे जुल धाःसा चित्त सफा जुइ। न्यना बिज्याहुँ। समय दु जुइ, हला? समय दु जुइ। न्यना बिज्याहुँ। चित्तयात गय् यानाः सफा यायेगु, चित्तयात गय् यानाः सफा यायेगु। जन्म जूबलय् हे झीगु चित्त भरिभरौ दु। चित्तया थैली भरिभरौ हे दु। छुकिं भरिभरौ दु? जाकें तर्क तारं मखु। चित्तयापति थ्व गु थैलो खः, संस्कार। भिंगु संस्कार नं दु, मभिंगु संस्कार नं दु। उकिं तन्ने भरे जुयाच्वंगु दु। आः झी मुक्त जुइ चाहे जूसा व चित्तयात शुद्धया रूपं भिंगु संस्कार दुछ्वये माल मखु ला? आः व चित्तयापति संस्कार भिंगु दुछ्वयेगु, अले व दुने च्वंगुपति मभिंगुपति संस्कार उइत लिकानाः वांछ्वयेगु। गय् यानाः ले, थथे यानाः टिपय् ला याये फइ मखु। व ला सम्भव हे मरु। गय् ले? उकिया लागि एकदमै अःपुपति झीसं जिन्दगीलय् न्ह्यागु नं घटना जुइमा, व घटना पिने जूगुपति घटना। झीसं दुःख यानाः उलि दुःख दुने तल। ब्वःब्यूसां नं व ब्वःब्यूपति मयया, वया द्वेष उत्पन्न यानाः झीसं द्वेष दुकल। व प्रतिले। अले सुनानं पुण्य ज्या यानाच्वंगु थासय् पुण्य नं दुछ्वया, झीसं उके दुछ्वया। अय् हे यानाः ला उके व चित्तलय् गथे गथे दुगु खः, व अनुसारं झीसं जन्म कयाः आः मनुष्य जन्म जुया वयाच्वन। आः उकेत झीसं छु याये? उइत मुख्य ज्या याये। गुलि नं घटना जुइ, भिंगु जुइमा या मभिंगु जुइ, उइत झीसं दुकायेगु या दुमकायेगु थःगु ल्हातय् अवश्य। उइत यःसा दुकायेगु, मयःसा वास्ता हे मयायेगु। गु गु भिंगुपति खः, उइत दुकनाः बाय् उके तये। आः छगू उदाहरणया लागि थुके लः जाय्‌क तल का। झीसं मेगुपति खोलाचा उके लः हयाः घर्र तल का। जाय्‌क लः दय्‌क दय्‌क ग्वाल्ल तयेबलय् व गुलि क्वहां वइ? गुलि तःगु खः, उलि हे क्वहां वइ। मखु ला? अवश्य नं खः। आः व लखय् झीसं चाहिँ हाकुपति रंग दुगुपति लः तल। व लखय्, बांलाःपति लखय् हाकु दुगुपति, हाकु रंग दुगुपति लः, हाकु लः चाहिँ तल। अले व हाकु लः जक पिहां वइ ला कि, तुयु लः जक पिहां वइ ला कि, हाकु नं पिहां वइ फु, तुयु नं पिहां वइ फु। न्ह्यागु नं पिहां वइ फु। मखु ला, झीसं मस्यू। हाकु हाकु जक नं पिहां वइ मखु, तुयु तुयु जक नं पिहां वइ मखु, अन थाय् लाक व नं व नं पिहां वइ धाये। आः भगवान बुद्धया शिक्षालय् गय् गय् चित्त खः, अय् अय् नाप स्वापू दइ। गय् खुँतय् खुँ हे जक पासा जुइ। विद्वानतय् विद्वान जक पासा जुइ। अथे तुं उदाहरण बियातःगु दु, रेलया डिब्बा। रेलया डिब्बा ला थ्यंगु चाहिँ डिब्बा, डिब्बा, डिब्बा दु। छगू डिब्बालय् छगू थासं मेथाय् तक वनीपिं विद्वान, विद्वानपिं सेमिनारया लागि वनेत्यंपिं। गयापिं विद्वान, डाक्टर, इन्जिनियर, मखु ला, पाइलट, अय् अय्‌पिं हे विद्वान, विद्वानपिं अन च्वनाः व ला, वया छगू डिब्बाय् लात। अले वं वइत परिचय यात, नां परिचय यात, ज्या छु, जि ला डाक्टर, फलांपति फलाना डाक्टर, तर विषय छु अलग अलग, इन्जिनियर, व, अले हरेकं अन चाहिँ परिचय जुयाच्वंगु समयलय् छम्ह ज्यानमारा खुँ चाहिँ स्वात्त दुहां वल। इमि अन परिचय जुयाः न्ह्यइपुसे नं थें जुयाच्वन हला। अयाबलय् वं वइत परिचय जुयाच्वंबलय् अन व गु मभिंपति मनू दुहां वल नि। व इमि न्यनाच्वंगु व गु खः, व परिचय यानाच्वंपति आः जिगु पाः नं वइन धकाः वं थुइकल छु। यदि जितः न्यन धाःसा जिं छु धाये? डाक्टर धाये, अन डाक्टर दु। छु विषयपति धाल कि का, जिके मदु, मला। इन्जिनियर नं अन दु। दक्व अन विद्वान विद्वान दु। अन धाल कि जिं छु धाये? जिं ला छुं नं धाये फइ मखु। थन च्वनाः ला खतम हे जुइ। जि ला खतम हे जुइ धकाः अन व बिस्युं वन। डाक्टर हे डाक्टर न्ह्यःने इमिगु अथे ले च्वने फइ मखु, च्वने फइ मखु। व ला पक्का खः। अथे तुं हे खुँ हे खुँ थासय् ज्यानमारा हे ज्यानमारा जूगु छगू दिपालय् छम्ह विद्वान मनू दुहां वन, छम्ह सज्जन मनू दुहां वन धाःसा च्वने फइ। गबलें नं झीगु झीगु हे समाजय् थन स्वल धाःसां नं मभिंपति मनू अन थाय् च्वने धाःसा अले अन च्वने तिसं तिसं धकाः नापं च्वंसां नं पक्का जुइ, व पक्का जुइ। अथे तुं याःसां व आकर्षण व विकर्षण। आः झीसं छु याये माल? व चित्तया फ्याइले भरे भरे जुयाच्वंगुलिं भिंगु चित्त दुसे का सिले। भिंगु चित्त झीसं दुसे। अन न्ह्यागु हे प्याहां वनेमाः, मत मदु। मभिंपति संस्कार नं प्याहां वने फु, भिंगुपति संस्कार नं प्याहां वने फु। तर झीगु ज्या वले, झीसं उलि जक याये। न्ह्यागु हे जुइमा, न्ह्यागु हे घटना जुइमा, पोजिटिभ काये। पोजिटिभ कायेबलय् छु जुल? ओके, लिपा वनाः व पोजिटिभ पोजिटिभ एक आपसय् मिले जुइ। साइन्स ब्वनीपिन्सं बांलाक स्यू। अले अन थाय् लाक व ला न्ह्याथें यानाः जूसां व मभिंपति प्याहां वन। शुद्ध जुइ। व हे ध्यान खः। झीसं ध्यान यायेबलय् नं वया खः, वसपोलं सी जुइ। ध्यान वसपोलं नं याये फु ला। उकिं उखिमं चाहिँ सी जुइ। ला? उकिं उखिमं यानाः न्यंके फत धाःसा झी अवश्य नं न्यंके। झीसं थ्व गुलि नं शिक्षा ध्यनाच्वनागुपति खः, थ्व जि भन्ते नं धयाच्वनागुपति खः, व भन्ते नं धयाच्वनागुपति खः। भगवान बुद्धं धयाबिज्याःगुपति। व हे भगवान बुद्धं धयाबिज्याःगुपति हे थन चाहिँ मला खँ दोहोरे जूगु सम्झना। जिके उलि ज्ञान दुगुपति। वसपोलं धयाबिज्याःगुपति हे थन चाहिँ झीसं। झीगु ज्या छु ले धायेबलय् प्रचार याःगुपति हे थें खः, दक्वसित ग्वाहालि याःगुपति हे खःसा व हे थन झीसं यानाच्वनागु। झीसं गुलि नं पुण्य यानाच्वनागु। व हे पुण्ययात झीसं तयार याये। आः थन गुलि नं जुयाच्वंगु पुण्य झीसं मदये धुंकूम्हय्सित नं त्वःता छ्वये। ल? ओके, आः थन झी सकसियां नं ब्वने फुपिन्सं थ्व पालि भाषायागुपति खः। थ्व जक पुण्यानुमोदन याःगुपति सःसःपिन्सं चाहिँ ब्वनाबिज्याहुँ। मसःपिन्सं चाहिँ नमस्कार यानाः गुलि नं थःथितिपिं चाहिँ बिते जुइ धुंकूपिं खः, न्ह्याथाय् जन्मे जुइमा, मगाः मचाःथाय् लानाच्वंगुपति खःसा जिं थौं यानागु पुण्य छलपोलयात लायेमा। अले व पुण्य त्वःतेबलय् गबलें नं कम जुइ मखु। छपु मैनबत्ती च्याकेत मेगुपति मैनबत्ती च्याकेबलय् व मैनबत्ती कम जुइ मखु। अथे जुयाः थ्व पुण्य धइगु अय् चिज खः। अथे जुयाः सकसियां नं बिन्ति यानाः गु मदये धुंकूपिं न्याति मनू। छु? ए, व नं अथे नं दु ला? दु ला? ए, उकिया बारे ला जि। मखु, अरे। सकसियां नं थःथितिपिं मरुपिं दये दु। सकसियां नं थःथितिपिं मरुपिं दये दु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। व लः न्ह्याथाय् क्वन्त्यु यानादी मते, गमलाय् चाहिँ। थ्व गमला उन्ति तये ला, उन्ति तये ला। गमलाय् थाय् क्वन्त्यु। पुण्य साथ साथै पुण्यानुमोदन सिधल। एकदमै बांलाःपति सन्तुष्टि वातावरण परिवारत चाहिँ साथ दयेकल, अफिसं साथ दयेकल। याकःचां याये व पासापिसं याये व, दक्व साथ बियाः याये व, यक्व हे धयातःगु दु। याकःचां पुण्य याःसां नं पुण्य लाः, उलि हे पुण्य लाइ खः। सकस्यां मिलय् जुयाः पुण्य याःगु नं उलि हे पुण्य लाइ। अले थन त्वालय् या शत्रुं पुण्य याःगु थासय् व बेइमानं उलि हे पुण्य यात का धाल धाःसा, बेइमान शब्द बांलाःपति मखु, व चित्तं काःपति शब्द छु ले सा? बांलाः यात मखु ला? वं याःपति पुण्य थःत छगू भाग मयः धाःसां लाइ। थ्व पुण्यया शक्ति अयं। अले छम्ह भिंपति मनू वइत ब्वःबिल धाल धाःसा, हला। वं ब्वःब्यूगुलिं वं मखु याःपति भिंपति मनू खः, थः पासा खः, तर वं मखु यात का। मखु याःपति थःमिसां साप बिल का। ठीक छु, वइत वं याःगु ठीक छु धकाः उलि जक धाल धाःसां नं वं याःपति पाप छगू भाग फय् दइ। उकिं चित्तयुपति चेतसिक गु खः तसकं हे ज्ञान। वइत भिंगु थासय् यंकेगु या मभिंगु थासय् यंकेगु, व थःगु हे ला। श्रीमान श्रीमतीत ग्वाहालि याइ, वं वइत ग्वाहालि याइ, व छगू ला निमित्त जक। गय् निमित्त? मचा, चिधिकःम्हपति मचा, पाय्‌थिति याये मसःम्हय्‌सित पतिं ज्वंकी, बाःनं पतिं ज्वंकी, मांनं पतिं ज्वंकी, मला, थःथितिपिन्सं पतिं ज्वंकाः पाय्‌थिति, पाय्‌थिति धाइ। व पतिं ज्वंगु ला निमित्त दु। व मचां तुति मसंकूसा छु याये? व न्यासि ला? व मचां आफै हे तुति संकल सा तिनि भक्ति जुइ का। व ला खालि निमित्त जक। पतिं ज्वंगु निमित्त जक। अथे तुं श्रीमान श्रीमती अथे थथे निमित्त जक जुइ फइ। व न्ह्याबलें साथ जुइ। अथे जुयाः झीसं उ किसिमं चाहिँ ज्या यायेमाः कि हर हमेसा हे सकस्यां भिं जुइमाः, कल्याण जुइमाः। वं शत्रु हे जूसां याःसां नं उलि यात बा। ला, उलि यात, उइत पुण्य लायेमाः। वं गुलि नं मखु यानातःपति खँ दक्व कतय् जुइ फयेमाः धकाः झीसं मैत्रीय् त्वःते फयेकेमाः। व थें याःगु धर्म थ्व दुनियालय् मदु। उकिं जि थन वया भन्ते जुया छुकिया लागि? ला, थन भन्ते जुइत वया थन, थन नापलाः वया। दक्वसिकें आशीर्वाद कयाः वना, आशीर्वाद काः वया जिं। ला, उ किसिमं। छाय् ले, जि गु लँय् वनेत्यनागुपति खः, उकेत जितः हौसला माल। जिं थथे धर्मदेशना याः वनेगुलिं नं हौसला माल जितः। व हौसला मदय्‌कं ला जि गनं नं वने फइ मखु। व हौसला खः जितः माःगुपति। व हौसला धइगु पतिं ज्वंगु। बस। अय् अनुसार पतिं ज्वंगु ला दक्वस्यां दक्वस्यां नं जि अय् अनुसार दने फत। भचा जिके आँट वः, संघर्ष याये माःगुपति, गुलि नं मेहनत याये माःगुपति बाकी हे दनि। तर थुलि जक जूसां तबि नं सकस्यां साथ। अले अथे जुयाः भगवान बुद्धं धयाबिज्यात कि याकःचा याःसां नं धर्म लाइ, मिलय् जुयाः याःसां नं धर्म लाइ। उलि हे धर्म लाइ खः, तर आकाश जमिनया पाः। ए, धर्म उलि हे लाइ खः, आकाश जमिन गय् यानाः पात? अवश्य नं पाः। याकःचां धर्म याइबलय् नं उलि हे लाइ, तर व मेगु जन्मय् उयो धर्मया रूपं व धर्म याःगुपति शक्ति नं उइके सम्पन्न जुइ। धिबा नं दइ, दक्वं दइ, तर साथ ब्यूपिं दइ। यानाबिज्याहुँ। अले साथ बियाः चाहिँ धर्म यात धाल धाःसा अन थाय् तक याकःचा जूसां नं गनं वः, गनं वः जुइक मदु। मखु धइगु खःसा गुलगुलय् चाहिँ भ्याच दःसां नं थनीपिं दइ। उइ कर्मय् अयाः। छम्ह किसान अयाः दु कि धन धनाढ्य, तसकं हे धनी, तसकं हे धनी किसान। तर उयो कर्म गयाः नं बांलाः छगू हे फी मसः। घ्वः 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 हा गुस्वं। अयं धिबा दु, कर्मय् मदु छु। हे थ्व छगू निं नं यक्व यायेमाः धियाँ। ठीक छ, ठीक छ। तर थ्व हे दुनियालय् अयापिं नं दु कि छेँ छुं हे मदु। होला, छेँ छुं हे मदु, छेँ नं मदु। अयं अवस्थालय् थन वयाः चाहिँ छगू ज्या याःगु दु, बांलाक च्वंगु दु, उइथाय् थय्‌क स्वल धाःसा छुं हे मदु। तर व थय्‌क स्वल धाःसा, ओहो, करोडपतिया काय्, करोडपतिया म्ह्याय् थें च्वं। अयापिं नं मुख्य माःगु छु ले? सीके बिज्याहुँ। मुख्य माःगु छु? थःयो चित्त शुद्ध जुल धाःसा दयेमा या मदयेमा। छु भन्ते बिज्याहुँ छु? भन्ते मिसां ला आखिर फ्वनाः नयेगु खः नि। वं कमय् यानाः नये मखु नि। तर फ्वनाः नयेगु धायेवं तुं होसियार यानाः जुइ म्वाःल। अथे जुयाः भगवान बुद्धं तारण तयातःगु दु का, 227 वटा युति विनयलय्। मला, छलपोल व विनयलय् च्वनाः चाहिँ नि न्यास्यु। थ्व फिका तल अन्तर्वासा। ठ्याक्क स्वयेबलय् मिस्तय् गु चाहिँ नि व झी अथे यानाः अथे याःबलय् पर्सि बिर्सि अथे थथे मला, ब्वाँय् वने फइ मखु। भटभट वने फइ मखु। थौंकन्हय् ला वने फु का। थौंकन्हय् ला पाइपिं हे मला थथे तुं। आः भन्तेपिन्त थ्व दु, भन्तेपिं ल्यू, भटभट वने मज्यू छु। हला। ब्वाँय् वने मज्यू छु, इज्जत दइ मखु। बिस्तारं वनेमाः। व बिस्तारं वनेत थन अड्के जुइ। तपला याःसा तपला जुइ मखु। तःधंगु पालय् जुइ मखु। अले मेगु छु? भन्ते त्याग याना वःम्ह पति। परिवार त्याग याना वःम्ह पति भन्ते। मला। अले छु परिवार जक त्याग याःगु खः? धन सम्पत्ति नं त्याग यात। उलि जक नं त्याग याःगु मखु। मेमेगु लं फिउ तक नं त्याग यात। मला। सँ छ्यने म्वायेक चाहिँ नि दक्व त्याग याना वांछ्वये बिल। सँ दत धाःसा समाः याये माल। सँयात थय्‌क याना तयेत जिल ला? मजिल। कइकिचा माल। ध्यान त यानाच्वन, आनन्द। आवश्यकता मन्त। लं छ्वये जक पुल्यू। उइत सफा जक याये माल। सफा याये माल। बस, व खः। अले मेमेगु लं पिने जिल ला? मजिल, पिने मजिल। उलि त्याग यात। थन व त्याग नं अझ तःधंगु पति मखु नि। भगवान बुद्धया शिक्षालय्, भगवान बुद्धया शिक्षालय् भन्तेपिसं तःधंगु त्याग यात, छु त्याग यात? थन गुलि नं संसारय् भन्तेपिं दु, थ्व संसारय् गुलि नं गुरुमांपिं दु। सिद्धार्थ कुमार थःके क्षमता दय्‌क दय्‌कं हे व दरबारय् च्वनाः ध्यान याये बा, जितः थन कोठा छकू जक तइगु धाःसा यबी मफु ला? तर छेँय् च्वने। व छेँ नं त्वःताः नं पिहां वन। कारण व खः। उकिं झीसं थ्व दक्व गुलि नं शिक्षा छलपोलपिन्सं कयाबिज्यात। व छलपोलपिन्सं कयाबिज्याःगु शिक्षालय् कम से कम छगू पाइला न्ह्यःने वने कोसिस याना। व थःथःया लागि खः। जिं धयाच्वना जिगु लागि खः। थःथःया लागि खः। व पाइला, एक पाइला न्ह्यःने वन धाःसा व छिकपिनिगु लागि। दुःख चक्रं मुक्त जुइमाःगु। दुःख चक्रं मुक्त जुइगु लागि हे थ्वयां हे खः चाहिँ। थ्व हे समय माःगु। थौंया समयया उपभोग यानाबिज्याहुँ, सदुपयोग यानाबिज्याहुँ। थःगु जीवन सार्थकताया लागि। झीसं शिक्षा ला हरेकं काइ, स्कुलय् वनाः नं काइ, कलेजय् वनाः नं काइ। अथे जुयाः डाक्टरया शिक्षा थःगु थासय् दुसा थुपिं शिक्षा आध्यात्मिक शिक्षा खः, दुःख चक्रं मुक्त जुइपिं शिक्षा खः। अथे जुयाः उइत नाला कयाः दुःख सकलें मुक्त जुइमा, बांलाःमा, भिनेमा, रोगं नं मुक्त जुइपिं क्षमता दयेमा, रोग जुयाच्वंपिं नं रोगं ल्वायेपिं क्षमता ला झीगु चित्तय् मखु ला? चित्तयात बल्लाके फत धाःसा रोग नाप नं ल्वाये फु। उकिं व क्षमता छपिं सकसियां दयेमा धयागु कामना यासें, साधु, साधु, साधु।